नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे अज्ज भाग 37 दे बिच इक बारी फ्ही परतियै तुं'दा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे बिच हर भाग दे बिच अस डुग्गर प्रदेश दी ओह् हस्ती जिसने मां बोली डोगरी दे लेई जां डुग्गर प्रदेश दे लेई अपनी कोई सेवा दित्ती दी होऐ, उसी अपने पेज दे राहें अस तुं'दे समक्ष लेइयै औन्ने आं और उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ, तुं'दे समक्ष रक्खने दा प्रयास करने आं। उस्सै कड़ी दे बिच अज्ज 37वें भाग दे बिच जिस शख्सियत, जिस हस्ती दे कन्नै अस तुं'दी मलाटी करान लगे आं, ते मित्रो, ओह् शख्सियत, उसने अपने आप गी किस तरीके दे कन्नै सशक्त कीता, किस तरीके दे कन्नै मजबूत कीता, अज्ज असें तुसें गी दस्सना ऐ। क्योंकि डुग्गर प्रदेश दे बिच बड़े दूर दरेडे इलाके न, बड़े दूर दूर तक दा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा फैले दा ऐ, और उस इलाके दे बिच थां थां दे उप्पर असेंगी ऐसियां हस्तियां मिलदियां न जि'नेंगी दिक्खियै असेंगी हैरानी बी होंदी ऐ और गर्व बी मसूस होंदा ऐ। अज्ज दे इस भाग 37 दे बिच अस इक ऐसे नवयुवक दे कन्नै तुसेंगी मिलाने जा करदे आं जिसने अपनी जेह्ड़ी शैली ऐ, ओह् शैली ओह्दी ऐ पढ़ाई। अपने जीवन गी जेह्ड़ा ऐ उज्जवल करना, अपना भविष्य जेह्ड़ा ऐ उसी संवारना, एह् ओह्दा लक्ष्य ऐ। और खासे तौर दे उप्पर अपने माता पिता दा सुखना जेह्ड़ा ऐ उसी सच करना, अपने माता पिता दियां मंगी दियां जेह्ड़ियां मुरादां न, सुखना उ'नें कीतियां अपने बच्चे गितै, उ'नेंगी पूरा करना अज्ज दी साढ़ी शख्सियत दा इक मूल मकसद ऐ। ते तुसेंगी मलाचै अस अज्ज दी साढ़ी जेह्ड़ी होनहार शख्सियत, जिसने अपनी काबलियत दे बलबूते दे उप्पर अपने माता पिता, अपने ग्रां पद्धर, अपने शैह्र ते अपने सूबे दा, डुग्गर प्रदेश दा नां उच्चा कीता पूरे देश दे बिच। जि'नें 12मीं क्लासा दे बिच, 12मीं क्लासा दा जिसलै इम्तिहान दित्ता, ओह्दा रिजल्ट जिसलै आया, अव्वल तरीके दे कन्नै उ'नें अपने इम्तिहान दा रिजल्ट जेह्ड़ा ऐ लोकें दे सामनै, पूरे डुग्गर प्रदेश दे सामनै पेश कीता, जेह्दे बिच उं'दे जेह्ड़ा विशे हा, ओह् नॉन मैडिकल हा। नॉन मैडिकल विशे दे बिच उ'नें 98.8% जेह्ड़े नंबर हासल करियै अपने मां प्यो दा, अपने ग्रां पद्धरे दा, अपने शैह्रे दा ते डुग्गर प्रदेश दा नांऽ उच्चा कीता ऐ। ते मिलो अज्ज दी शख्सियत, होनहार डोगरा नवयुवक मन्नत शर्मा। मन्नत जी, तुं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। मन्नत जी। मेरा नाम मन्नत शर्मा ऐ ते मेरे पूज्य माता जी ते पिता जी दा नाम श्रीमती आशा देवी जी ते श्रीमती पूरन चंद जी ऐ। मेरे दादा जी दा नाम स्वर्गीय श्री साधु राम जी हा ते मेरी दादी जी दा नाम श्रीमती वैष्णो देवी जी हा। में उधमपुर जिले दे इक निक्के जेह् ग्रां ठंगर दा रौह्ने आह्ला ऐ ते एह् इक जम्मू कश्मीर दे अंदर ही आंदा ऐ ते जिब ग्रां दा इक निक्की जनेही वार्ड ऐ। ठंगर इक, अगर में गल्ल आखां ते कोई बहुत बड्डा शैह्री इलाका ते नेईं ऐ ते इक बिल्कुल निक्का जनेहा ग्रां ऐ, पर अगर में इसदी खूबसूरती दी गल्ल करां जां फिर आखां कि अगर एह् किन्ना खूबसूरत ऐ ते में तुसें थोह्ड़ा हारी इक दो गल्ल न्हाड़ी सनाना चाह्न्नां। में आखना चाह्न्नां कि न्हाड़े आस्सै पास्सै हरियाली ऐ हरियाली। मेरा घर इक मोहल्ले दे अंदर पौंदा ऐ, मतलब कि मोहल्ले दे बिच में रौह्न्ना ऐ ते मेरे घरै दे आस्सै पास्सै हरियाली ऐ, पेड़ पौधे, जां फिर मेरे घर दे थल्ले इक निक्की जनेही बौली बी है ते उद्धर बौली दे आस्सै पास्सै मंदिर न जां फिर बहुत अच्छी अच्छी जगह ऐ दिक्खने लेई बी। ते में इक छोटे जनेह् ग्रांऽ दा गै इक विद्यार्थी आं ते इस गल्ला गै में अज्ज इत्थै आं। बहुत बधिया मन्नत जी। किश सवाल जेह्ड़े असें तुं'दे कन्नै करने हे, उं'दा सवालें दा जवाब जेह्ड़ा ऐ तुसें पैह्ले गै अपने पूरे विस्तार कन्नै देई ओड़ेआ और परिचय करवाई ओड़ेआ तुसें अपना जेह्ड़ा ऐ सारे डुग्गर प्रदेश गी, क्योंकि डुग्गर प्रदेश इसलै पूरे तरीके कन्नै मन्नत होरें गी दिक्खा करदा ऐ। मन्नत हुंदा जेह्ड़ा परिचय ऐ उसी सुना करदा ऐ कि मन्नत होरें किस तरीके दे कन्नै अपने आप गी सशक्त उज्जवल कीता और इन्ना कड़ा परिश्रम कि'यां कीता इस निक्की जेही उम्रा दे बिच। ओह् बड़ियां सारियां गल्लां असें तुं'दे कन्नै करनियां न। ते मन्नत जी, तुसें सनाया कि तुं'दे पिता जी दा नांऽ श्री पूरन चंद जी और तुं'दी माता जी दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् श्रीमती आशा देवी, ते तुं'दे दादा जी स्वर्गीय श्री साधु राम जी और तुं'दी दादी जी स्वर्गीय श्रीमती वैष्णो देवी जी। ते अगर तुं'दे माता पिता साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न ते साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा उ'नेंगी मतियां मतियां मुबारखां, मतियां मतियां बधाइयां जे तुं'दा सपुत्तर जेह्ड़ा ऐ ओह् तुं'दे सुखने गी जेह्ड़ा ऐ साकार करा करदा ऐ और भरपूर मेह्नत करियै अपने आप गी इन्ना काबिल, इन्ना सशक्त बना करदा ऐ कि अज्ज पूरा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ मन्नत शर्मा दे नांऽ दियां मिसालां देआ करदा ऐ। एह्दा पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ तुसें गी जंदा ऐ, क्योंकि तुस उं'दे माता पिता ओ। ते फिर दूए नंबर दे उप्पर गल्ल कीती जा तुं'दे दादा दादी जी दी, जेह्ड़े स्वर्ग दे बिच इसलै परमात्मा दे चरणें दे बिच लीन न। अस उस परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करने आं कि तुं'दे दादी दादा जी श्री साधु राम जी, स्वर्गीय श्री साधु राम जी और स्वर्गीय श्रीमती वैष्णो देवी जी, उं'दी आत्मा गी शांति प्रदान करन और तुं'दे दादा दादी जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ओह् तुं'दे उप्पर परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा लगातार बने दा र'वै और तुस हमेशा अपनी मेह्नत, अपनी तरक्की गी हासिल करो अपने दादा दादी जी दे आशीर्वाद दे कन्नै, परमात्मा दे आशीर्वाद दे कन्नै और अपने माता पिता दे आशीर्वाद दे कन्नै। मन्नत जी, तुसें गी मतियां मतियां मुबारखां, मता मता तुं'दा स्वागत। ते हून मन्नत जी, इक निक्का जेहा तोहफा जेह्ड़ा ऐ तुं'दी इस काबलियत दे स्वरूप अस तुसें गी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा भेंट करने आं। तुसें गी मतियां मतियां मुबारखां, क्योंकि तुसें साढ़े लाके दा नांऽ जेह्ड़ा ऐ उसी रोशन कीते दा। बहुत बहुत मुबारखां, बहुत बहुत बधाइयां। ते में सारे डुग्गर प्रदेश गी सनाना चाह्न्नां कि मन्नत शर्मा दा जेह्ड़ा जन्म होआ, मन्नत शर्मा दा जन्म डुग्गर प्रदेश दे उधमपुर जिले दे जिब ग्रां दे इक निक्के नेह् मोड़े दे बिच ठंगर ग्रां दे बिच होआ। और मन्नत होरें आपूं गै सनाया कि ठंगर ग्रां इक बड़ा प्यारा जेहा ग्रां ऐ, बड़ा खूबसूरत, जेह्दे अग्गें इक बड़ा प्यारा सुनैहरा हरा भरा माहौल ऐ। और ओह्दे ठंगर दे इक कंढे दे उप्पर नील गंगा बगदी ऐ, बड़ी प्यारी। और जेह्ड़ी मन्नत जी असें दिक्खे दा ऐ कि उत्थै बड़ियां प्यारियां बौलियां, फुहारे जेह्ड़े न, ओह् क्या रंगत जेह्ड़ी ऐ तुं'दे इलाके दी ऐ। बड़ा गै खूबसूरत इलाका ऐ तुं'दा ठंगर इलाका, ते तुस उत्थां दे बसनीक ओ। ते सारे दा सारा जिब ग्रां गै खूबसूरती दे कन्नै भरोए दा ऐ। ते अस तुं'दे उप्पर मता मता गर्व करने आं कि तुस साढ़े अपने ग्रां, जिब ग्रां दे बसनीक ओ और तुसें साढ़े ग्रां दा नांऽ जेह्ड़ा ऐ उसी अज्ज पूरे देश दे बिच उच्चा कीते दा ऐ अपने नंबरें दे माध्यम दे कन्नै, अपनी परसेंटेज दे माध्यम दे कन्नै और अपने कड़े परिश्रम दे माध्यम दे कन्नै। ते मन्नत जी, तुसें सनाई देचै कि साढ़ा कार्यक्रम इक सनेहा जेह्ड़ा ऐ, एह्दे बिच अस उ'नें शख्सियतें गी लेइयै औन्ने आं, उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे समक्ष रक्खने आं कि जि'नें डुग्गर प्रदेश दे लेई कोई कम्म कीते दा होऐ। ते उं'दे बिच्चा दा गै तुस बी इक ओ, क्योंकि तुसें इक ऐसा कार्य कीता ऐ जेह्दे कन्नै डुग्गर प्रदेश दा नांऽ उच्चा होआ ऐ और खासी तौर दे उप्पर मां बोली डोगरी दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् उच्चा होआ ऐ। ते उस नातै अज्ज अस तुं'दे कन्नै चर्चा करा करने आं और सारी चर्चा जेह्ड़ी ऐ साढ़ी ओह् मां बोली डोगरी दे बिच होनी ऐ। ते किश सवाल जेह्ड़े असें मन्नत शर्मा हुंदे कन्नै करने न, उ'नें सवालें दा सिलसिला शुरू करचै। ते मन्नत जी, अस तुसें गी पुच्छना चाह्न्ने आं कि तुस इक बेहतरीन विद्यार्थी दा किरदार तुसें नभाया, इक ऐसी मिसाल कायम कीती, क्योंकि ग्रां दे बिच एह् नेही मिसाल कायम करना बड़ा मुश्कल होंदा। बड़ियां दिक्कतां जेह्ड़ियां न, ओह् विद्यार्थियें गी औंदियां न। और अस दिक्खने आं कि अज्ज दी पीढ़ी जेह्ड़ी ऐ, ओह् ऐसी ऐ कि ओह् अपनियें दिक्कतें गी उजागर करदी ऐ कि असें किस तरीके दे कन्नै पढ़ना ऐ। अस ग्रां दे बिच रौह्ने आं, ग्रां दे बिच असेंगी बड़ियां मुश्कलां औंदियां न। ते उ'नें मुश्कलें दे उप्पर गै जिसलै अस गौर करचै, ते ओह्दे बिच पैह्ला सवाल जेह्ड़ा असें मन्नत शर्मा हुंदे कन्नै करना ऐ, ओह् सवाल ऐ कि मन्नत शर्मा जी दा पैह्ला स्कूल, जिस स्कूलै दे बिच तुसें पैह्ली दे बिच दाखला लेआ, ओह् कोह्का स्कूल हा? ते ओह्दे कन्नै गै फ्ही तुसें इस्सै सवालै दे बिच इसी जेह्ड़ा असेंगी जवाब देना ऐ कि तुसें हाई स्कूल कुत्थुआं दा जेह्ड़ा ऐ अपनी 10मीं दी पढ़ाई कीती, ते ओह्दे बाद एह् 12मीं दा जेह्ड़ा तुं'दा रिजल्ट आया ऐ, ओह् कोह्का स्कूल हा जित्थुआं दा तुसें अपनी 12मीं कीती? ते तुसें सनाना ऐ असेंगी कि तुं'दा पैह्ला स्कूल जित्थै तुसें पैह्ला दाखला लैता, ओह्दे कन्नै गै दूआ हाई स्कूलिंग थुआढ़ी कुत्थुआं दा होई ते हायर सकैंडरी तुसें कुत्थुआं दा कीती? मन्नत जी। मेरी जेह्की स्टार्टिंग दी पढ़ाई ही, ओह् ते इक मेरे ठंगर ग्रां दे बिच इक निक्का जनेहा स्कूल ऐ, जेह्दा नाम हा Oxford English public school. Oxford नाम दे कन्नै ते इ'यां लग्गा दा होना कि इक बहुत बड्डा स्कूल ऐ, लेकिन ऐसी कोई गल्ल निं ऐ। इक प्राइमरी स्कूल था ठंगर ग्रां दे बिच ही, इक निक्का जनेहा स्कूल, मेरे घर दे कोई अद्धा किलोमीटर अग्गें बी नेईं होना, कोई मतलब कि तुस 400 मीटर जां 300 मीटर दी दूरी उप्पर ऐ ओह् मेरे घर तो। ते उद्धर में अपनी नर्सरी बिच एडमिशन लैती। नर्सरी बिच एडमिशन दे बाद, नर्सरी बिच एडमिशन लैती ते फिफ्थ तोड़ी दी पढ़ाई में उद्धर ही कीती। ओह्दे बाद, फिफ्थ दे बाद में जेल्लै सिक्स्थ पुज्जना हा ते फिफ्थ बिच इक एंट्रेंस टेस्ट होंदा जवाहर नवोदय विद्यालय दा। में ओह् एंट्रेंस टेस्ट बी दित्ता ते ओह् एंट्रेंस टेस्ट बी मेरा क्लियर होई गेआ। ते फिर आई बारी जेल्लै नवोदय विद्यालय एडमिशन लैने दी, ते पापा जी आखदे कि नेईं, एडमिशन ते उत्थै बी लेई लैन्ने आं। ते उद्धर गेआ में, नवोदय विद्यालय एडमिशन लैती। ते नवोदय विद्यालय में गेआ, एडमिशन लैने दे बाद उद्धर गेआ, लेकिन ओह् ते इक बोर्डिंग स्कूल हा। जिसलै में उत्थै गेआ ते इक दो दिन ते मिगी ठीक लग्गेआ, लेकिन ओह्दे बाद किश इ'यां प्रॉब्लम्स आन लग्गियां, मेरा उद्धर मन नेईं लग्गेआ। ते ओह्दे बाद में नवोदय विद्यालय दा बापस आई गेआ सिक्स्थ बिच। फिर सिक्स्थ बिच तैह्ले में बापस आया ते फिर मिगी इद्धर कुतै एडमिशन ही निं थ्होऐ। पापा आखन कि प्राइवेट स्कूल लेई लैन्ने आं, लेकिन प्राइवेट स्कूल बी एडमिशन नेईं ऐ थ्होऐ। फिर इद्धर जिब बिच, गौरमेंट हाई स्कूल जिब बिच में एडमिशन लैती सिक्स्थ क्लास बिच। ते सिक्स्थ कशा 10th धोड़ी में उत्थै पढ़ेआ। ओह्दे बाद एट्थ बिच बी मेरी फोर्थ पोजीशन आई, ओह्दे बिच में 97.6% मार्क्स लैते। ते ओह्दे बाद 10th class बिच बी मेरी पोजीशन ही, 10th बिच मेरी थर्ड पोजीशन आई दी ही, ओह्दे बिच बी में 97.2% मार्क्स लैते दे हे। और अज्ज फिर ओह्दे बाद 11th जिसलै में आया ते गौरमेंट हायर सकैंडरी स्कूल गढ़ी बिच में एडमिशन लैती। ते ओह्दे बिच 11th class बिच ते ऑनलाइन ही रेहा, क्योंकि कोरोना हा ते ओह्दी बजह कन्नै साढ़ा ऑनलाइन ही चलेआ सब। ते 11th दे बाद जिस बेल्लै में 12th बिच आया ते 12th बिच स्कूल बी लग्गे, लेकिन ज़्यादातर 12th बिच बी ऑनलाइन गै लेआ। ते 12th बिच बी ऑनलाइन रौह्ने दे बाद बिच कोई अगस्त सैप्टंबर बिच साढ़े स्कूल बी लग्गे। ते ओह्दे बाद फिर स्कूल जाइयै पढ़ाई करदा हा। ते ओह्दे बाद मेरा रिजल्ट जिसलै आया 12th class दा ते मेरे 98.8% मार्क्स हे। लेकिन मेरे 98% मार्क्स न अज्ज, और 10th बिच बी अच्छे मार्क्स हे, लेकिन इन्ने ज़्यादा मार्क्स लेइयै बी में अजें तक खुश नेईं आं। ओह्दा कारण एह् ऐ कि मेरी अपने कशा स्टार्टिंग कशा एह् हा कि में अपने शा त्यारी 100% दी कीती, लेकिन 100% गी छुड़ियै 100% कशा ज़्यादा बी कीती, लेकिन जिन्ना बी अचीव होएआ ओह् ते मेरे आस्तै ठीक ऐ। लेकिन में अपनी खुशी उस्सै दिन व्यक्त करगा जिस दिन मेरे मां प्यो, यानी कि जे मेरे मम्मी पापा मेरे आस्तै सपना दिक्खेआ करदे न, ओह् जिस दिन सपना पूरा होग, में अपना उस्सै दिन सोचगा कि मिगी खुशी होई ऐ। क्या बात ऐ, क्या बात ऐ। ते में सारे डुग्गर प्रदेश गी आखना चाहगा कि एह् नेह् नौजवानें दे उप्पर गर्व होना चाहिदा, और असेंगी गर्व ऐ, पूरे डुग्गर प्रदेश गी अज्ज मान ऐ मन्नत शर्मा हुंदे उप्पर, जिनें ग्रां दे बिच जन्म लैता और उ'नें सनाया कि उं'दी प्राइमरी तक्कर दी जेह्ड़ी शिक्षा ऐ, ओह् ग्रां दे गै इक प्राइवेट स्कूल दे बिच होई, और छोटा स्कूल हा, कोई बड़ा बड्डा स्कूल निं ऐ हा। छोटे प्राइवेट स्कूल दे बिच, जि'यां कि अजकल अस दिक्खने आं कि ग्रां दे बिच छोटे-छोटे स्कूल जेह्ड़े खोह्लियै काफी मेह्नत अध्यापक उत्थै करवांदे न, उस छोटे जेह् स्कूल दे बिच, केह् आखदे, इं'दा दाखला होएआ और प्राइमरी तक दी इ'नें शिक्षा उत्थै हासल कीती। ओह्दे बाद इ'नें सनाया कि इ'नें नवोदय दे बिच बी जाइयै, उत्थै जाइयै बी दिक्खेआ, लेकिन बोर्डिंग होने दे कारण और घरै दियां कुछ परेशानियां जेह्ड़ियां इ'नें असेंगी पैह्ले सनाइयां, ते उस वजह दे कन्नै इ'नें नवोदय दे बिच नेईं जाइयै दाखला लेआ। फिर परतियै इ'नें आनियै छेमीं दे बिच हाई स्कूल जिब, हाई स्कूल जिब दे बिच आनियै इ'नें दाखला लेआ और 10मीं क्लास जेह्ड़ी ऐ इ'नें उत्थुआं दा पास कीती। और 10मीं दे बिच इ'नें सनाया कि इ'नें 97.2% जेह्ड़े न ओह् नंबर लैते। हर जगह दे उप्पर, कुसै जगह दे उप्पर बी मायूसी जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश गी जां अपने माता पिता गी नेईं होन दित्ती मन्नत शर्मा ने, चाहे ओह् 10मीं दी गल्ल ही ते चाहे ओह् फ्ही आई गेआ 12मीं दी गल्ल। जिसलै 12मीं दी गल्ल आई ते हायर सकैंडरी स्कूल गढ़ी, हायर सकैंडरी स्कूल गढ़ी दे बिच जाइयै दाखला लैना और इन्नी दिक्कतां, परेशानियां, मुश्कलां कि कोरोना दा दौर चला करदा, पढ़ाई मुकम्मल तौर दे उप्पर नेईं थ्होआ करदी, ऑनलाइन पढ़ाई पढ़नी और खासे तौर दे उप्पर ग्रां दे बिच सुविधाएं दा अभाव, सुविधाएं दी कमी, ते ओल्लै जाइयै अपने आप गी मजबूत करना, ते एह् बहुत मुश्कल ऐ। बड़ा कड़ा संघर्ष ऐ मन्नत जी तुं'दा, और उस संघर्ष गी लड़ियै अपना पूरा पूरा प्रयास करियै मन्नत होरें 12मीं दे बिच जेह्ड़ा ऐ, इ'नें 98.8% मार्क्स लैते। 98.8% मार्क्स दी जिसलै गल्ल करचै, 98.8% नंबरें दी जिसलै गल्ल करचै, ते ओह् 98 पॉइंट निं हैन, ओह् 99% नंबर न। ओह् 99% नंबर लैते साढ़े कीता मन्नत शर्मा होरें। और अज्ज मन्नत शर्मा होर जिसलै साढ़े कन्नै चर्चा दे बिच गल्ल करा करदे न, ते असेंगी बी मसूस होआ करदा ऐ कि मन्नत जी, तुसें इक बहुत बड्डा कम्म करी ओड़ेआ। अपनी निक्की उमरी दे बिच बड़ा बड्डा कम्म कीता। और जेह्ड़ा तुस बार-बार जिक्र करा करदे ओ कि में अपनी मम्मी पापा दा, अपने ग्रां म्हल्ले दा और अपने शैह्र दा जेह्ड़ा सपना ऐ, उसी पूरा करना चाह्न्ना, कुछ बनना चाह्न्ना ऐ अपनी मेहनत दे बलबूते दे उप्पर। ते उं'दे उप्पर जेल्लै रोशनी पागे, अस चर्चा करगे, बड़े सारे सवाल अज्ज मन्नत शर्मा हुंदे कन्नै असें करने न। ते मन्नत जी, हून तुं'दे स्कूलें दे बारे च पता लग्गेआ, तुं'दे नंबरें दे बारे च पता लग्गेआ, हैरान होई गे अस। ते हून अगला सवाल अस तुं'दे कन्नै करन लगे आं कि मन्नत शर्मा दे पिता जी, मन्नत शर्मा दे पिता जी केह् कार्य करदे न, केह् कम्म करदे न, और जेह्ड़ी ओह् मेहनत करा करदे न, अज्ज तुसेंगी पढ़ा करदे न, ओह् अपनी आर्थिक स्थिति, अपनी जेह्ड़ी घरै दी जेह्ड़ी उ'नें पालन पोषण तुं'दा करा करदे न, ओह् किस कार्य दे कन्नै करा करदे न, ओह्दे कन्नै तुस रूबरू करवाओ साढ़े डुग्गर प्रदेश गी कि ओह् कुस कार्य दे कन्नै अज्ज तुं'दा पालन पोषण करा करदे न, तुं'दी पढ़ाई गी चला करदे न, केह् कम्म करदे न तुं'दे पिता जी, मन्नत जी? मेरे पिता जी इक ध्याड़ीदार, यानी कि इक मजदूरी दा कम्म करदे। कोई, मतलब, जि'यां रोज जाना, सवेरे जाना और शामीं आना वापस, और कुतै कुतै जाइयै ध्याड़ी लानी, जां फिर जि'यां डेली बेसिस उप्पर इक कम्म आई गेआ, उ'आं मेरे पापा जी कम्म करदे। ते अगर गल्ल आंदी ऐ कि मिक्की पढ़ाने दी जां फिर जेह्की मेरी भैनां हियां दो, उ'नेंगी पढ़ाने दी, ते उ'नें कोई इस कम्म च कोई कमी निं दस्सी असेंगी। अगर उ'नेंगी कोई प्रॉब्लम्स ऐ हियां बी, ते उ'नें ओह् साढ़े सामनै उं'दा जिक्र नेईं कीता। अगर उ'नेंगी किसे चीज च प्रॉब्लम आई बी, ते ओह् ज़्यादातर, मतलब, असेंगी ओह्दे बारे च किश पता नेईं हा। जि'यां मेरी स्टार्टिंग कोला में, मेरी भैनां, सारे अस प्राइवेट स्कूल च पढ़दे हे। ओह्दे बाद फिर असें गौरमेंट स्कूल च बी एडमिशन लैती, लेकिन ट्यूशन बगैरा, क्लासेस, जिन्ना बी कुछ बी खर्चा हा, ओह्दे बारे च असेंगी कोई पता नेईं हा। मतलब साढ़े पापा जी ने असेंगी एह्दे बारे च कोई साढ़े कन्नै कोई जिक्र निं कीता कि भाई अगर असेंगी किसे चीज़ दी जरूरत ऐ ते असेंगी कदें एह् फील निं होएआ कि भाई मेरे पापा ध्याड़ी लांदे ते ओह् शायद मेरी, मतलब जेह्की मेरी ख्वाहिश होगी उसी पूरा नेईं करी पाङन। असें मतलब स्टार्टिंग कशा एह् हा कि अगर अस किश अगर मांग उं'दे सामनै करदे हे कि भाई असें एह् चीज़ चाहिदी पढ़ाई बिच, अगर असें इस चीज़ दी जरूरत ऐ, ते मेरे पापा जी ने कदें इस गल्ला निं आखेआ कि भाई में इस चीज़ गी नेईं दिलाई सकना। उ'नें मिगी 11th 12th बिच, चलो 10th तक्कर ते में ट्यूशन क्लासेस नेईं लैती दियां हियां, क्योंकि अच्छा कोरोना बगैरा कुछ नेईं हा ते 10th धोड़ी सब पढ़ाई अच्छे कन्नै होंदी ही। स्कूल बिच बी अस स्कूल जंदे हे रोज, ते शैल करियै क्लासेस बगैरा होंदियां हियां ते कोई ट्यूशन पढ़ने दी जरूरत नेईं पड़ी। लेकिन 11th 12th जिसलै में कीती ते कोरोना दा थोह्ड़ा टाइम बी चला दा हा ते घर बेहियै कन्नै नॉन मैडिकल स्ट्रीम च हा ते नॉन मैडिकल गी कन्नै मेरे आस्तै सारे सब्जैक्ट नमें हे ओह्, ते में इन्ना उसी नेईं करी पा दा कल्ले। ते पापा ने आखेआ कि तूं भी ट्यूशन क्लासेस लेई लै। ते ट्यूशन क्लासेस में गढ़ी दा लैतियां, वेदांता इंस्टीट्यूट ऐ इक, उद्धरा लैतियां में ट्यूशन क्लासेस। ते पापा जी ने उद्धर बी मिगी शैल मेरे कन्नै मतलब मिगी गाइड कीता कि नेईं, तूं ट्यूशन क्लासेस लेई लै। अच्छा, मतलब कि हर इक मेरी ख्वाहिश पूरी कीती पापा जी ने। अज्ज अगर में इत्थै आं ते मतलब सारा क्रेडिट उ'नेंगी गै जंदा ऐ, मैक्सिमम सारा क्रेडिट उ'नेंगी गै जंदा। बाकी थोह्ड़ा मेरे टीचर्स गी बी क्रेडिट जंदा जि'नें मेरी इन्नी हैल्प कीती। थोह्ड़ा निं में आखी सकदा, उ'नेंगी बी बहुत ज़्यादा, जिन्ना मेरे मम्मी पापा गी क्रेडिट जंदा उन्ना गै उ'नेंगी बी जंदा। और बाकी थोह्ड़ा क्रेडिट अपने आप गी बी देना चाह्न्नां कि जि'नें थोह्ड़ा पढ़ाया, आपे मतलब थोह्ड़ा बहुत पढ़ेआ जां फिर इ'यां। मन्नत जी, क्या बात ऐ। और में आखना कि साढ़ा दिल जेह्ड़ा ऐ, साढ़ा मन जेह्ड़ा ऐ, साढ़ी आत्मा जेह्ड़ी ऐ, ओह् गदगद होई गेई ऐ जिसलै अस तुं'दे कन्नै गल्ल करा करने आं। ते में आखना चाह्न्नां कि नमन ऐ तुं'दे पिता जी गी। साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा अस मता मता स्वागत करने आं तुं'दे पिता जी दा, और मान करने आं तुं'दे जिस पुत्तर दे उप्पर कि तुसें सनाया कि तुं'दे पिता जी इक ध्याड़ी दा लांदे न, इक मजदूर दा कम्म करदे न। ओह् डेली डेली मजदूरी मेहनताना दे उप्पर कम्म करा करदे न। रोज उ'नेंगी मेहनताना जेह्ड़ा मिलदा ऐ, ओह्दे कन्नै तुं'दे घर दी गुजर बसर होआ करदी ऐ। और तुसें सनाया कि कदें उ'नें एहसास निं होन दित्ता तुसेंगी, तुसेंगी पता निं लग्गन दित्ता कि किस तरीके दे कन्नै ओह् तुं'दी पढ़ाई करवा करदे न। लेकिन में आखना चाहगा मन्नत जी, तुं'दे पिता जी दा ते एह्दे बिच बड़ा बड्डा श्रेय ऐ, बड़ा बड्डा तुं'दे कन्नै सैह्योग ऐ, लेकिन तुसें बी कोई कसर निं छड्डी। तुसें बी किसे किस्म दी कोई कसर निं छड्डी कि अपने पिता जी दा जेह्ड़ा सुखना ऐ, अगर ओह् मेह्नत करियै पैसे आह्नियै तुं'दे उप्पर खर्च करा करदे न, तुं'दी पढ़ाई पर खर्च करा करदे न, तुं'दा भविष्य बनाने गितै लग्गे दे न, ते तुसें बी उ'नेंगी उदास निं कीता, उ'नेंगी मायूस निं कीता। उं'दे जेह्ड़े मेह्नत दे पैसे न, उं'दा दुरुपयोग निं कीता, उं'दा सदुपयोग कीता तुसें। ते ऐसे जेह्ड़े बच्चे होंदे न, ऐसी औलाद दे उप्पर माता पिता जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा गर्व करदे न। अगर तुं'दे माता पिता साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते अस बारंबार तुं'दे माता पिता गी जेह्ड़ा ऐ, अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा मतियां मतियां मुबारखां दिन्ने आं कि तुं'दा इन्ना होनहार नवयुवक ऐ, और जिसने सिर्फ तुं'दा गै नांऽ निं उच्चा कीता, मन्नत शर्मा ने अपने माता पिता दे कन्नै कन्नै अपने ग्रां दा, अपने शैह्र दा ते डुग्गर प्रदेश दा नांऽ अज्ज पूरे देश दे बिच उच्चा कीता ऐ। ते मन्नत होरें अज्ज पंजमीं पोजीशन जेह्ड़ी ऐ, ओह् हासल कीती दी ऐ। अज्ज पता सारे डुग्गर प्रदेश गी लग्गना चाहिदा कि पंजमीं पोजीशन हासल करियै इक बड्डा आधार अपने आस्तै खड़ा कीते दा ऐ मन्नत होरें। ते में अज्ज चर्चा करदे बी मन्नत हुंदे कन्नै बड़ा गर्व मसूस करा करना ऐ, बड़ा मान मसूस करा करना ऐ। ते मन्नत जी, बड़े सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न और कमेंट दे माध्यम दे कन्नै तुसेंगी शाबाश बी देआ करदे न और बड़े प्यारे प्यारे कमेंट जेह्ड़े न, बड़े शैल शैल कमेंट जेह्ड़े न, ओह् तुं'दे लेई कीते दे न। ते असें उं'दे कमेंट बी पढ़ने न, उं'दे कमेंट पढ़ने न, उं'दा स्वागत करना ऐ और सनाना ऐ तुसेंगी कि किस तरीके दे कन्नै लोक अज्ज मन्नत हुंदे उप्पर इक उ'नें सोच रक्खी दी ऐ कि मन्नत होर किस तरीके दे कन्नै अग्गें भविष्य दे बिच अपने आप गी जेह्ड़ा मजबूत करङन और इक मंजिल जेह्ड़ी ऐ अपनी हासिल करङन, अपने माता-पिता दा नांऽ रोशन करङन, अपने लाके दा नांऽ रोशन जेह्ड़ा अग्गें औने आह्ले भविष्य दे बिच करङन। ते उं'दे कमेंट पढ़ने शा पैह्ले अस किश सवालें आह्ले पासै जिक्र करी लैन्ने आं, क्योंकि अस चाह्न्ने आं कि अज्ज ज्यादा कोला ज्यादा अस मन्नत हुंदे उप्पर जेह्ड़ा ऐ ओह् ध्यान देचै और चर्चा जेह्ड़ी ऐ मन्नत हुंदे कन्नै करचै। कोई सवाल साढ़ा खुंझना निं चाहिदा, क्योंकि अगर कोई सवाल खुंझी जा ते ओह् सवाल, ओह् इक सनेहा साढ़ा रेही जाना। अज्ज दा सनेहा जेह्ड़ा ऐ, में डुग्गर प्रदेश गी सारें गी सनाना चाह्न्नां कि एह् नमीं पीढ़ी आस्तै, नमीं पीढ़ी आस्तै इक बेहतर प्रेरणा स्रोत, इक बेहतर प्रेरणा स्रोत, इक मजबूत प्रेरणा स्रोत न मन्नत शर्मा होर, जिंदे कोला दा बड़ी बेहतर, बड़ी मजबूत प्रेरणा मिली सकदी ऐ साढ़ी नमीं पीढ़ी गी, और सिक्खने गितै मिली सकदा ऐ कि असें अपने आप गी संघर्ष दे कन्नै कि'यां जोड़ना चाहिदा, परिश्रम दे कन्नै कि'यां जोड़ना चाहिदा। ते ओह्दा अज्ज इक जींदा जागदा सबूत तुं'दे समक्ष मन्नत शर्मा होर बैठे दे न। ते मन्नत जी, अगला सवाल अस तुं'दे कन्नै करचै कि तुसें 98.8% नंबर जेह्ड़े न, ओह् 12वीं च नॉन मैडिकल विशे दे बिच हासिल कीते। हून तुं'दे अग्गें बड़ियां सारियां जेह्ड़ियां न, अपॉर्चुनिटियां खड़ोती दियां न। बड़े सारे, में आखना, ऐसे आधार तुं'दे आस्तै खड़ोते दे न। ते उं'दे कन्नै गै रलदा मिलदा इक सवाल अस तुं'दे कन्नै करचै जिसलै, ते ओह् आई जंदा कि मन्नत शर्मा, इक होनहार नवयुवक, अपनी अगली जिंदगी च केह् बनना चांह्दा ऐ, फ्यूचर च केह् बनना चांह्दा ऐ, केह् सोच जेह्ड़ी ऐ मन्नत होरें रक्खी दी ऐ अपने फ्यूचर दे लेई? मन्नत जी। मेरा सपना, मतलब, इक खास ही ऐ। इक मेरा सपना ऐ कि में एनडीए दा एग्जाम देइयै इक एनडीए ऑफिसर बनना ऐ। एनडीए ऑफिसर में इसलेई बनना चाह्न्नां क्योंकि अगर में हून 98% नंबर लैते, ओह्दे कन्नै मेरे मम्मी पापा दा थोह्ड़ा सपना जेह्ड़ा उ'नें मेरे 12th दे बारे च सोचे दा हा, ओह् ते में पूरा कीता ही ऐ। लेकिन में अपने मम्मी पापा दे सपने दे कन्नै कन्नै अपने राष्ट्र, यानी कि अपनी मातृभूमि दी बी सेवा करना चाह्न्नां। मतलब कि में इक एनडीए ऑफिसर बनियै, यानी कि इक ऑफिसर रैंक, एनडीए आर्मी बिच इक ऑफिसर रैंक उप्पर जाइयै इक अपनी मातृभूमि आस्तै बी इक कम्म करना चाह्न्नां, ओह्दी बी सेवा करना चाह्न्नां। क्या बात ऐ, क्या बात ऐ। सल्यूट ऐ मन्नत शर्मा जी तुसेंगी कि तुं'दे अंदर इन्ना जज्बा ऐ अपने राष्ट्र दे प्रति, अपने देश दे प्रति, अपनी मिट्टी दे प्रति, अपनी मातृभाशा दे प्रति। अज्ज तुं'दे कन्नै जिसलै गल्ल करा करने आं, क्या मिट्ठी डोगरी तुस बोला करदे ओ। एह् पता लगदा ऐ कि किन्ने बेहतर संस्कार तुसेंगी मिले दे न तुं'दे माता-पिता थमां दा, तुं'दे आस-पड़ोस थमां दा, तुं'दे हल्ले-म्हल्ले थमां दा, तुं'दे भाईचारे थमां दा। किन्ने बेहतर और किन्ने मिट्ठे और किन्ने बधिया संस्कार जेह्ड़े न तुं'दे च भरोए दे न, जि'नें राष्ट्र प्रेम दी एड्डी बड्डी मिसाल जेह्ड़ी ऐ इत्थै साढ़े समक्ष रक्खी ऐ। और तुस आखा करदे ओ कि तुस एनडीए एग्जाम जेह्ड़ा ऐ, एनडीए इम्तिहान जेह्ड़ा ऐ, उसी पास करना चांह्दे ओ और इक आर्मी दे बिच उच्च पद जेह्ड़ा ऐ, उसी हासिल करियै देश सेवा दे बिच जेह्ड़ा ऐ, अपना समां अगड़ा लाना चांह्दे ओ। ते में सारे डुग्गर प्रदेश गी आखना चाहगा कि ऐसे नौजवानें दे उप्पर अज्ज साढ़ा देश जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा गौरवान्वित होंदा ऐ, बड़ा गर्व होंदा ऐ देश गी। अज्ज साढ़े जेह्ड़े नौजवान आर्मी दे बिच अपनी सेवा देआ करदे न, दिन रात इक करियै जेह्ड़े न अपनी सेवा देइयै साढ़े राष्ट्र खातर जेह्ड़ा ऐ, साढ़ी खातर अपना पूरा समां देइयै साढ़े देश गी सुरक्षित करा करदे न। ते उ'ऐ जेहा जज्बा जेह्ड़ा ऐ, साढ़े मन्नत शर्मा होरें बी अपने मनै दे बिच पाले दा ऐ। ते मन्नत जी, अस ज्यादा कोला ज्यादा जेह्ड़ियां न अपनी तरफ दा दुआवां तुसेंगी दिन्ने आं कि तुस अपनी जिंदगी दे बिच कामयाब होवो, जो सोच तुसें सोची दी ऐ, उस सोच दे बिच तुस परिपूर्ण होवो और एनडीए दे बिच तुस अपना जेह्ड़ा इम्तिहान ऐ, उसी पास करियै इक बड्डा पद जेह्ड़ा ऐ, ओह् आर्मी दे बिच हासिल करो और देश दी सेवा करो। ते तुं'दे माता-पिता दा सुखना जेह्ड़ा ऐ, ओह् सच्च होऐ, तुं'दे ग्रां दा सुखना सच्च होऐ, साढ़ा सुखना सच्च होऐ, क्योंकि अस बी इस्सै ग्रां दे बसनीक ऐं, अस बी जिब ग्रां दे बसनीक ऐं और डुग्गर प्रदेश दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् उच्चा होऐ। ते ऐसियां आशां अस मन्नत शर्मा हुंदे कोला करने आं। ते मन्नत जी, बड़े सारे सवाल करना चाह्चै ते उं'दे बिच तुं'दा इक बड़ा बड्डा किरदार बनी जंदा। तुं'दा बड़ा बड्डा रोल बनी जंदा, क्योंकि तुस साढ़े जेह्ड़ी आने आह्ली पीढ़ी ऐ, ओह्दे आस्तै इक आइडल ओ, ओह्दे आस्तै इक रोल मॉडल ओ। तुसें गी दिक्खियै बड़े सारे बच्चे अपने जीवन दे बिच अग्गें बधने दा जेह्ड़ा निश्चय करना, इक प्रेरणा लैनी ऐ तुं'दे कोला दा। ते में चाहगा कि ज्यादा कोला ज्यादा तुस इक ऐसे सनेह जेह्ड़े न नमीं पीढ़ी गी देओ, ताकि साढ़ा डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ ओह् उच्चा होई सकै, नमीं पीढ़ी दे भविष्य दे कन्नै साढ़ा देश जेह्ड़ा ऐ ओह् अग्गें बधी सकै नमीं पीढ़ी दे कन्नै। ते अगला सवाल अस जेल्लै तुं'दे कन्नै करचै ते उस सवाल दे बिच आई जंदा ऐ कि मन्नत शर्मा जेह्ड़ा पढ़ाई दे बिच ते अव्वल ऐ, जिसने पढ़ाई दे बिच ते कोई कसर निं छुड़ी, लेकिन पढ़ाई दे कन्नै कन्नै क्या कोई होर शौक बी मन्नत शर्मा होरें पाले दे न? कोई ऐसा शौक जेह्ड़ा मन्नत शर्मा हुंदे अंदर पढ़ाई दे इलावा होर होऐ, चाहे ओह् खेढने दा होऐ, चाहे ओह् गाने दा होऐ, चाहे ओह् बजाने दा होऐ, कोई अगर शौक मन्नत शर्मा होरें पाले दा होऐ, अस चाह्न्ने आं कि साढ़े दर्शकें गी तुस सनाओ। मेरा कोई, मतलब, पढ़ने दे इलावा एड्डा कोई बड्डा शौक, मतलब, नेईं हा, लेकिन इक हॉबी है। जिस बेल्लै, मतलब, में पढ़ना, अगर में डेली अगर पढ़ा ना, ते कुसै बेल्लै अगर में थक्की जाना पढ़दे पढ़दे, जां फिर मेरे आस्तै कोई इक लेजर टाइम ऐ बिच, अगर कुतै फ्री टाइम ऐ, ते मिगी सिंगिंग करने दा शौक ऐ। मतलब, सिंगिंग करना अपने माइंड गी रिलैक्स करने आस्तै जां फिर थोह्ड़ा फ्री होने आस्तै मिगी सिंगिंग करने दा शौक ऐ। क्या बात ऐ, क्या बात ऐ मन्नत जी। तुसें सनाया कि तुस पढ़ाई दे कन्नै कन्नै तुसें गाने दा बी शौक ऐ, तुस गाना बी इक अपने जीवन दे कन्नै जोड़े दा ऐ तुसें, क्योंकि खासी तौर दे उप्पर ऐ कि गाना जिसलै अस गान्ने आं ते साढ़ा दमाग जेह्का ऐ ओह् बड़ा इ'यां ताजा होई जंदा। अगर पढ़ाई पढ़ियै बंदा कुसै बेल्लै थक्की जा कि पढ़ी पढ़ियै, क्योंकि तुं'दे जेहा विद्यार्थी जेह्ड़ा ऐ ओह् ते दिन रात पढ़ा करदा ना, ओह् ते दिन रात इक करियै अपने आप गी मजबूत करा करदा, अपने भविष्य गी उज्जवल करने गितै हर बेल्लै प्रयासरत ऐ। ते उसने जिसलै अपने आप गी ताजा करना होऐ ते उसलै गीत गुनगुनाना ओह्दे आस्तै बड़ा जरूरी ऐ। ते एह् ते तुसें बड़ा गै इक, में आखगा कि बेहतरीन माध्यम चुने दा ऐ। ते अस चाह्न्ने आं कि अगर तुस कोई अपनी मधुर आवाज दे बिच, मिट्ठी आवाज दे बिच, ते अगर कोई गीत तुस साढ़े दर्शकें गी सनाओ ते तुं'दा मता मता जेह्ड़ा धन्नवाद होग। लेकिन में चाहगा कि अगर कोई डोगरी, क्योंकि तुस इक डोगरा नवयुवक ओ, तुस साढ़े सारे जिन्ने बी नवयुवक ओ, उं'दे आस्तै इक प्रेरणा लेइयै आए दे ओ, इक प्रेरणा स्रोत ओ। ते जिसलै तुसें गल्ल करा करदे ओ डोगरी दे बिच, अगर तुस कोई इक डोगरी गीत साढ़े सारे दर्शकें गी सनाई सको ते अस तुं'दा मता मता धन्नवाद करगे। मन्नत जी। ओए होए मिट्ठड़ी ऐ, ओए होए मिट्ठड़ी ऐ, ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। बोलियें दा पानी ते प्हाड़ियें दा खाना, बोलियें दा पानी ते प्हाड़ियें दा खाना, दुद्धै दियां चाटियां ते चक्क ढली होना, दुद्धै दियां चाटियां ते चक्क ढली होना। सिज्जी जंदी, ओए होए सिज्जी जंदी, सिज्जी जंदी गुजरियें दी टोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओए होए मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। Thank U. क्या बात ऐ, क्या बात ऐ। सब तो बड्डा, में आखगा कि इक तुसें ऐसा कार्य कीता ऐ, इक ऐसा सनेहा दित्ता ऐ सारे डुग्गर प्रदेश गी कि तुस डोगरी बोलदे ओ। अज्ज बड़े सारे साढ़े, में आखगा कि नमीं पीढ़ी दे जेह्ड़े बच्चे न, नमीं पीढ़ी ऐ जेह्ड़ी साढ़ी, ओह् डोगरी कोला दा थोह्ड़ा जेहा अपने आप गी पिच्छे करा करदी ऐ। बाकी सारी भाशा सिक्खने आह्ले पासै उं'दा बड़ा रुझान ऐ, लेकिन डोगरी आह्ले पासै ओह् थोह्ड़ा नेहा अपने आप गी पिच्छे करी लैंदे। लेकिन जिसलै तुं'दे जेह् नवयुवक कोला दा उ'नेंगी प्रेरणा मिलग, ते में चाहगा कि सारे जने अपनी मां बोली दे कन्नै जुड़ो। मां बोली दे कन्नै जुड़ने कन्नै तुं'दा मान सम्मान बधना ऐ, तुं'दा स्वाभिमान बधना ऐ। ते तुस दिक्खा करदे ओ कि मन्नत शर्मा होर इक बेहतरीन डोगरी बोलदे न अपने घरै दे बिच, और उ'नें इक गीत बी सनाया ऐ। क्योंकि मन्नत शर्मा इक विद्यार्थी ऐ, इक होनहार विद्यार्थी ऐ, जिसने अपना जीवन उज्जवल करने गितै अपना पूरा समां जेह्ड़ा दित्ते दा ऐ, अपनी पढ़ाई आह्ले पासै ओह् पूरी तवज्जो देआ करदे न। लेकिन ओह्दे कन्नै गै उ'नें तुसेंगी इक गीत बी सनाया, क्योंकि ओह् कोई गायक निं हैन, ओह् सिर्फ और सिर्फ अपने दमाग गी ताजा करने गितै मां बोली डोगरी दे बिच जेह्के गीत गांदे न, जेह्ड़ा गीत गांदे न, गुनगुनांदे न, ओह् तुं'दे सामनै रक्खेआ। ते में सारे डुग्गर प्रदेश गी आखगा कि ऐसे नवयुवक दा जेह्ड़ा कार्यक्रम अज्ज अस करा करने आं, इसी इक स्नेह गी जिन्ना ज्यादा तुस शेयर करी सकदे ओ, जिन्ना ज्यादा डुग्गर प्रदेश तकरा दा पजाई सकदे ओ, उसी पजाओ, ताकि साढ़ी नमीं पीढ़ी तकरा दा इक प्रेरणा स्रोत जेह्ड़े न, मन्नत शर्मा हुंदा, उं'दा सनेहा पुज्जी सकै। क्योंकि इ'नेंगी दिक्खियै इक लक्ष्य जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ी नमीं पीढ़ी साधी सकदी ऐ, इक बेहतर लक्ष्य, इक ऐसा लक्ष्य कि अपने जीवन गी उज्जवल करने गितै अज्ज असेंगी सुविधाएं आह्ले पासै दिक्खने दी जरूरत निं ऐ। ओह् असेंगी सामनै लब्भा करदा ऐ कि सुविधाएं दा अभाव हा, सुविधाएं दी कमी ही। उ'नें सुविधाएं दे अभाव गी अपने उप्पर हावी निं होन दित्ता मन्नत शर्मा होरें, और अपने आप गी सफल और इक कड़े परिश्रम दे कन्नै साबित कीता। 98.8% मार्क्स, 8% नंबर जेह्ड़े उ'नें नॉन मैडिकल सब्जैक्ट रक्खियै और केईं जेह्ड़ी सुविधाएं उ'नेंगी दरकनार करी दित्ता और अपने आप गी सशक्त करने गितै, अपने माता पिता दा सुखना सच करने गितै कड़ा परिश्रम कीता। ऐसे प्रेरणा स्रोत गी अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच दस्सने दी जरूरत ऐ। घर घर हर बच्चे तकरा दा एह् सनेहा पुज्जना चाहिदा। ते मन्नत जी, तुं'दा मता मता स्वागत करा करदा ऐ सारा डुग्गर प्रदेश। और मते सारे कमेंट जेह्ड़े न, ओह् तुं'दी खातर इत्थै आए दे न। हून अस कमेंट पढ़ियै ते सारे जेह्ड़े साढ़े दिक्खने आह्ले, चाह्ने आह्ले इक सनेहा कार्यक्रम दे बिच तुं'दा स्वागत करा करदे न, उं'दा स्वागत करी लैचै, अगर इजाजत होऐ तां। हां जी। क्योंकि तुं'दे जे जेह्ड़े नवयुवक होंदे न, तुं'दे जे जेह्ड़े होनहार सपूत होंदे न, माता पिता दा सुखना सच करने गितै लग्गे दे होंदे न, उं'दे कोला इजाजत लैना मती जरूरी होई जंदी ऐ। ते अस स्वागत करी लैन्ने आं कमेंट पढ़ियै साढ़े दर्शकें दा। मन्नत जी, सुमित दुबे जी, सुमित दुबे जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर, मजबूत स्तंभ साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "that's awesome, क्या बेहतरीन कार्यक्रम जेह्ड़ा ऐ अज्ज तुस करा करदे ओ और इक बेहतरीन नवयुवक दे कन्नै।" ते अस सुमित दुबे जी दा, मेरे मित्र, मेरे भ्राऽ, मेरे सखा, अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस इन्ना सपोर्ट, इन्ना सैह्योग दिंदे ओ पेज गी। उस्सै दी बदौलत अस इस कार्यक्रम गी करने दे विच सफल होआ करने आं। ते अज्ज दे कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करो ताकि साढ़ी नमीं पीढ़ी तकरा दा एह् कार्यक्रम पुज्जै और इक प्रेरणा जेह्ड़ी ऐ नमीं पीढ़ी गी मिलै। जी के शर्मा जी चंडीगढ़ थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न और लिखा करदे न, "जय माता दी संदीप जी एंड मन्नत जी, बहुत ही बढ़िया।" ते जी के शर्मा जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस चंडीगढ़ थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे ओ और बड़ा सारा शेयर करदे ओ तुस अपने इलाके दे बिच, ते जेह्दी बदौलत साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा सफल होंदा ऐ। लिखा करदे ओ, "एक्सीलेंट मन्नत शर्मा जी।" ते बड़े सारे तुं'दे लेई कमेंट आवा करदे न ते स्वागत करा करदे न तुं'दा बड़े सारे दर्शक साढ़े। अंग्रेज चंद जी, अंग्रेज चंद जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन गायक, बेहतरीन लेखक साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न ते लिखा करदे न, "जय डुग्गर, जय भारत।" ते शाबाश बेटा मन्नत, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे न अंग्रेज चंद जी। अंग्रेज चंद जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, कि तुस इन्ना जेह्ड़ा ऐ सैह्योग करा करदे ओ पेज गी। सुमित खजूरिया जी, सुमित खजूरिया जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत स्तंभ, मजबूत जेह्ड़े इक, में आखी सकना कि पिल्लर, जेह्ड़े साढ़े इस इक सनेहा कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करदे न और घर घर इस कार्यक्रम गी पजांदे न। लिखा करदे न, "मन्नत बेटा, गॉड ब्लेस यू, मुबारखां तुसें ते तुंदे माता पिता गी, तुंदे ग्रां म्हल्ले गी, तुंदे शैह्र गी ते डुग्गर प्रदेश गी ऐसे होनहार सपूत दे लेई।" ते सुमित खजूरिया जी, तुंदा मता मता स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते इक साढ़े ग्रां दी महान हस्ती, साढ़े ग्रां दे सरपंच राकेश कुमार थरमट जी, ओह् बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और गर्व मसूस करा करदे न तुंदे इस कार्यक्रम गी दिक्खियै कि जेह्ड़ा उंदा अपना ग्रां ऐ, जिस ग्रां दे ओह् बसनीक न, जिस ग्रां दे ओह् सरपंच न, उस ग्रां दे बिच इक बच्चे ने इन्ना बेहतरीन कारनामा जेह्ड़ा ऐ ओह् करियै दस्सेआ और ग्रां पद्धर दा नांऽ उच्चा कीता, शैह्र दा नांऽ उच्चा कीता। लिखा करदे न, "मन्नत जी, गॉड ब्लेस यू, भगवान तुंदियां मनै दियां जो बी सोचां न, जो बी तुसें भविष्य च सोचे दा ऐ, उसी पूरा करै, आशीर्वाद ऐ तुसें गी।" ते अस अपने ग्रां दे सरपंच राकेश कुमार थरमट जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। जीके शर्मा जी परतियै कमेंट करा करदे न चंडीगढ़ थमां दा, लिखा करदे न, "संदीप जी, तुंदा दिल कन्नै बड़ा बड़ा धन्नवाद। मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इस पेज दा बहुत बहुत धन्नवाद इस होनहार नवयुवक गी सम्मानित करने गितै।" ते मैं जीके शर्मा जी तुसें गी सनाना चाहगा कि अस केह् सम्मानित करी सकने आं, साढ़ी औकात नहीं ऐ। इन्ने होनहार बच्चे जेह्ड़े साढ़े देश दा नांऽ उच्चा करदे न और जिनें अपना लक्ष्य दस्सेआ ऐ, उ'नें इन्ना सटीक लक्ष्य जेह्ड़ा साधे दा ऐ कि मैं एनडीए एग्जाम जेह्ड़ा ऐ, एनडीए इम्तिहान पास करियै देश सेवा दे बिच लग्गना चाह्न्ना ऐ। ते अस केह् सम्मानित करी सकने आं? सिर्फ और सिर्फ इक हौसला देई सकने आं बच्चे दे लेई, बच्चे दे भविष्य दे लेई। ते तुंदा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अशोक खनोत्रा जी, अशोक खनोत्रा जी इक आदर्शवादी अध्यापक, जेह्ड़े कि हमेशा बच्चें दे भविष्य दे लेई प्रयासरत रौंह्दे न, इक बेहतरीन पढ़ाई जेह्ड़ी ऐ बच्चें गी दिंदे न। लिखा करदे न, "नमस्कार संदीप भाई जी, वैलकम मन्नत जी, आशीर्वाद, मता मता स्वागत, मता मता सत्कार।" ते अशोक जी, तुंदा बी मता मता सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। लिखा करदे न, "Many many congratulation to Mister Mannat ji." ते मन्नत जी, एह् कांग्रेचुलेशन जेह्ड़ियां न, तुंदी काबलियत दी बदौलत तुसें गी मिला करदियां न। जीके शर्मा जी बड़े सारे कमेंट करा करदे न, लिखा करदे न, "I am proud of you Mannat Sharma ji." Tina Sharma ji, Tina Sharma ji बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और एह् साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मॉडरेटर न और बड़े तरीके दे कन्नै पेज गी मॉडरेट करदियां न। इक इक पैह्लू दे उप्पर ध्यान करदियां न और ज्यादा कोला ज्यादा कार्यक्रम गी शेयर करदियां न, लिखा करदियां न, "गॉड ब्लेस यू, कांग्रेट्स बेटा, मतियां मतियां मुबारखां तुंदे माता पिता गी।" ते टीना शर्मा जी, तुंदा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार। दविंदर रकवाल जी, दविंदर रकवाल जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर, मजबूत स्तंभ, लिखा करदे न, "प्राउड ऑफ यू मन्नत जी, गॉड ब्लेस यू।" ते दविंदर रकवाल जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। श्याम लाल जी अखनूर खैरी थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "कांग्रेचुलेशन बच्चे।" ते इक बेहतरीन गायक, बेहतरीन कवि, बेहतरीन लेखक श्याम लाल जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। वेद प्रकाश जी, वेद प्रकाश जी, एह् साढ़े इस कार्यक्रम गी साढ़े ग्रां जिब दे ठंगर थमां दिक्खा करदे न। तुंदा अपना मोड़ा, तुंदी अपनी बाट ठंगर थमां दिक्खा करदे न। वेद प्रकाश जी लिखा करदे न, "बहुत बहुत मुबारक हो मन्नत जी को, तुसेंगी आशीर्वाद ऐ।" और आशीर्वाद देआ करदे न तुसेंगी वेद प्रकाश जी। वेद प्रकाश जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। राजकुमार जी, राजकुमार जी मेरे बड्डे भ्राऽ और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत स्तंभ लिखा करदे न, "बेटा जी खुश कर दिया आपने, we proud of you and many many thanks to Sandeep ji for this types of conversation." ते मैं आखगा कि राजकुमार जी, तुंदा सैह्योग, तुंदा प्यार, तुंदा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ, उस्सै दी बदौलत अस इस कार्यक्रम गी करा करने आं और नमियां नमियां प्रतिभा जेह्ड़ियां न, उ'नेंगी पेज दे माध्यम दे कन्नै लेइयै औन्ने आं और कोशिश करने आं कि उंदा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े डुग्गर प्रदेश तक्कर, साढ़े देश तक्कर पवै और इक प्रेरणा जागै, इक जन जागृति जेह्ड़ी ऐ, ओह् जागै। तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। सोहन लाल जी, सोहन लाल जी मेरे बड्डे भ्राऽ, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, जिब ग्रां थमां दा लिखा करदे न, "कांग्रेचुलेशंस।" ते सोहन लाल जी, में बड्डे भ्राऽ अपने सोहन लाल जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुस इन्ना सैह्योग, इन्ना सपोर्ट करदे ओ पेज गी और बच्चे दा हौसला बधा करदे ओ, उं'दे भविष्य दे लेई अपनियां जेह्ड़ियां न उ'नेंगी मुबारखां देआ करदे ओ। तुं'दा मता मता स्वागत। केवल कुमार जी, केवल कुमार जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "प्राउड ऑफ यू बेटा।" सुरेश शर्मा जी, वैष्णो देवी, मां वैष्णो देवी दे आधार शिविर कटरा थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "मतियां मतियां मुबारखां मन्नत जी।" राजकुमार जी लिखा करदे न, "Welcome बेटा, we are ready and waiting for your warm welcome." ते राजकुमार जी दा बी मता मता स्वागत। संदीप उधमपुरी, इक होनहार कवि, नमां कवि और नमीं चेतना, नमीं जन जागृति जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे बिच आह्ना करदे न, संदीप उधमपुरी जी लिखा करदे न, "Congratulations and best wishes for future." तुसेंगी औने आह्ले तुं'दे जीवन दे लेई जेह्ड़ियां न अपनियां मुबारखां देआ करदे न, अपनियां ब्लैसिंग्स देआ करदे न। संदीप उधमपुरी जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। विक्रम जी, विक्रम जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "बहुत बहुत मुबारक मन्नत जी।" ते विक्रम जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार। जी के शर्मा जी लिखा करदे न, "नाइस सिंगिंग मन्नत जी।" ते तुं'दे गाने दे लेई बी जी के शर्मा होरें जेह्ड़ा ऐ कमेंट कीता ऐ। ते जी के शर्मा जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ। तुस बच्चे दा बड़ा सारा हौसला बधा करदे ओ और उं'दे औने आह्ले जीवन दे लेई, भविष्य दे लेई उ'नेंगी इक नमीं मुबारक, इक बड़ी बड्डी दुआ जेह्ड़ी ऐ ओह् देआ करदे ओ। साक्षी भगत जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और साक्षी भगत जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत मैंबर न, मजबूत स्तंभ न और साढ़े इस कार्यक्रम गी बड़ा सारा शेयर करदियां न और अपने शेयर दे माध्यम दे कन्नै घर घर डुग्गर प्रदेश दे विच पजांदियां न ते लिखा करदियां न, "कांग्रेचुलेशंस मन्नत जी।" ते साक्षी जी, तुं'दा बी मता मता स्वागत। सुदेश सुल्तानपुरी साहब, सुदेश सुल्तानपुरी जी, मैं तुसेंगी सनाई देआं कि एह् डुग्गर प्रदेश दे इक महान, जेह्ड़े मैं आखगा कि डोगरी प्रेमी न, जिनें मां बोली डोगरी दे लेई इन्ना सारा कम्म कीता और मां बोली डोगरी गी डुग्गर प्रदेश दे बिच के पूरे देश दे बिच जेह्ड़ा ऐ इ'नें नमां आयाम दित्ता, नमें तरीके दे कन्नै पेश कीता। इं'दे केईं नाटक जेह्ड़े न मां बोली डोगरी दे बिच कीते जंदे न, जि'नेंगी बड़ा सारा प्रोत्साहन पूरे देश दे बिच के विदेशें दे बिच बी मिला करदा ऐ। लिखा करदे न, "अति सुंदर प्रयास ऐ चैनल दा, अपनी मां बोली डोगरी भाशा बारै अपने बच्चें गी ज्ञान जरूर देओ।" ते मैं बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना कि तुं'दे आशीर्वाद और तुं'दे मार्गदर्शन दी बदौलत गै अस इस कार्यक्रम गी करने दे विच सफल होआ करने आं। सन्नी सैड साहब, सन्नी सैड जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "that's awesome." ते सन्नी जी दा बी मता मता स्वागत। कुलदीप सलारिया जी लिखा करदे न, "कांग्रेचुलेशन।" प्रीतम भगत जी लिखा करदे न, "जय माता दी।" सन्नी जी लिखा करदे न, "लव फ्राम सुद्धमहादेव।" ते बिल्कुल सच आखेआ तुसें, सुद्धमहादेव बड़ा प्यारा इलाका ऐ, ओह्दे कन्नै प्यार होई जंदा ऐ। और अस जरूर तुं'दे कन्नै बी कुसै दिन सुद्धमहादेव दे बारे च चर्चा करगे। मता मता स्वागत। बड़े सारे कमेंट आवा करदे न। के के नरगोत्रा जी, एह् हिमाचल प्रदेश थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "कांग्रेचुलेशंस डियर सर।" राहुल जी लिखा करदे न, "नाइस" लिखा करदे न, मता मता स्वागत। प्रीतम भगत जी लिखा करदे न, "माता जलंधरा फेसबुक पर आपका स्वागत करते हैं।" ते जरूर माता जलंधरा जी दे पेज गी अस ज्वाइन करगे और मैं सारें गी आखगा कि जरूर पेज गी तुस ज्वाइन करो। माता जलंधरा सारें दे उप्पर अपना आशीर्वाद बनाई रखन। विजय कुमार जी लिखा करदे न, "जय माता दी।" जय माता दी विजय कुमार जी, सारें दा मता मता स्वागत। बड़े सारे कमेंट जेह्ड़े न आवा करदे न, लेकिन अगर अस कमेंट पढ़दे रौह्गे ते साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् अधूरा रेही जाना ऐ। ते असें कार्यक्रम आह्ले पासै गी ध्यान करना ऐ, क्योंकि अस ज्यादा कोला ज्यादा चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् मन्नत शर्मा हुंदे कन्नै करना चाह्न्ने आं, उं'दे बारे च पुच्छना चाह्न्ने आं। ते परतियै समां कड्ढियै अस कोशिश करगे कि होर कमेंट पढ़ियै अस सारे दर्शकें दा जेह्ड़ा ऐ ओह् स्वागत करगे। ते मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि कमेंट दे माध्यम दे कन्नै तुसें अज्ज दे इस दौर दे विच जिस नवयुवक ने अपनी काबलियत दे माध्यम दे कन्नै अपने आप गी साबित कीता ऐ, तुसें उं'दा हौसला बधाया ऐ। मैं सारें गी आखगा कि कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ, क्योंकि तुं'दे शेयर दी मती सारी जरूरत ऐ। तुं'दी शेयर दी बदौलत गै इस कार्यक्रम ने डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे बिच पुज्जना ऐ और घर-घर एह् सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् सार्थक होना ऐ और नमीं पीढ़ी दे लेई इक प्रेरणा स्रोत दे तौर दे उप्पर मन्नत शर्मा होरें अपना सनेहा देना ऐ। ते मन्नत जी, अगला सवाल तुं'दे कन्नै। मन्नत जी, गल्ल आई कि इक बेहतरीन विद्यार्थी, इक होनहार विद्यार्थी जिसलै ओह् पढ़ाई दे बिच अव्वल औंदा ना, ओह्दे पिच्छे ओह्दे माता-पिता दे अलावा इक होर शख्सियत दा बड़ा बड्डा हत्थ होंदा। ओह् हत्थ ऐ अध्यापक, शिक्षक, गुरु। क्योंकि आखेआ जा ते गुरु दे दरबार दे उप्पर उस परमपिता परमेश्वर गी बी जाना पेआ, परमात्मा गी बी। क्योंकि भगवान राम दी जिसलै गल्ल कीती जा ना, भगवान रामचंद्र जी जेह्ड़े कि ज्ञाता हे, सारा ज्ञान उं'दे बिच हा, हर ज्ञान गी उ'नें लोकें तक दा पजाए दा, लेकिन जिसलै ओह् इंसानी रूप दे बिच आए, उ'नें इंसानी रूप दे बिच जन्म लेआ ते उ'नें बी ज्ञान हासल करने गितै अपने गुरु दे द्वार दे उप्पर जाना पेआ। और उसलै इक बड़ी प्यारी पंक्ति जेह्ड़ी ऐ, ओह् रामायण दे बिच औंदी ऐ कि "गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या सब आई।" कि गुरु दे जिसलै द्वार दे उप्पर, गुरु दे घर आले दे बिच जिसलै भगवान राम जी गे ते अल्पकाल, मात्र थोड़े जे समें दे बिच गै उ'नें पूरे ब्रह्मांड दा ज्ञान जेह्ड़ा ऐ ना, उसी हासिल करी लैता, क्योंकि ज्ञान दे ज्ञाता ते ओह् पैह्ले गै हे। ते अगर परमात्मा गी गुरु दे द्वार दे उप्पर जाना पेआ, ते अज्ज इक सफल होनहार नवयुवक जिसलै अपनी पढ़ाई दे बिच अव्वल तरीके दे कन्नै अपना प्रदर्शन करा करदा ऐ, ते अस चाहगे कि कोई ऐसा अध्यापक, प्रिय अध्यापक, जेह्ड़ा तुसें गी बड़ा प्रिय होऐ, जिसने तुं'दे जीवन दे उप्पर अपनी इक छाप छड्डी होऐ, ते अस चाहगे कि अगर कोई बड़ा गै प्रिय अध्यापक तुं'दे जीवन दे बिच ऐ, जिन्नै तुं'दी बड़ी मदद कीती दी ऐ, तुं'दी पढ़ाई दे बिच तुं'दा सैह्योग कीते दा ऐ, ते अस चाहगे कि साढ़े दर्शकें गी तुस उं'दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर सनाओ। मन्नत जी। मेरे इक अध्यापक दा नाम लैना ते मेरे आस्तै बहुत मुश्किल होना ऐ, क्योंकि मेरी शुरू दी पढ़ाई कशा मिगी जिन्ने बी अध्यापक पढ़ांदे हे और मेरी हायर सकैंडरी दी पढ़ाई धोड़ी जिन्ने बी अध्यापकें कन्नै मेरी मुलाकात होई दी ऐ, ते अज्ज अगर में इत्थै आं ते उ'नें सारे अध्यापकें दा बराबर गै योगदान ऐ। ते मिगी जिन्ने बी टीचर्स ने अज्ज तकर पढ़ाए दा ऐ, ते में इस मतलब कि में 98% मार्क्स हासिल कीते ने 12th तकर, ते में उं'दे सारे अध्यापकें दा मतलब बराबर गै योगदान रेहा ऐ उं'दा। ते में सारें दा धन्यवाद करना चाह्न्ना ऐ कि उ'नें मिगी इन्ना अच्छा पढ़ाया, इन्ना अच्छा गाइड कीता, जेह्दी बजह कन्नै अज्ज मेरे इन्ने मार्क्स आए दे न। क्या बात है, क्या बात है। सब तो बड्डी चीज एह् ऐ, सब तो बड्डा, जिसलै अस अपना किरदार दूए दे समक्ष रक्खा करने आं, ते अस कुसै गी बड्डा जां निक्का नेईं आखी सकने। एह् भाव तुसें डुग्गर प्रदेश दे सामनै रक्खेआ ऐ और इक सनेहा ऐ। असें तुं'दे कोला सवाल पुच्छेआ कि प्रिय अध्यापक, लेकिन तुसें मतभेद नेईं कीता। तुसें आखेआ कि मेरे लेई हर अध्यापक जेह्ड़ा ऐ, मेरा सर्वोपरि ऐ। चाहे ओह् मेरा जिसलै पैह्ला दाखला होआ हा प्राइमरी स्कूलै दे बिच, तुसें ऑक्सफोर्ड जेह्ड़ी अपनी अकैडमी दी गल्ल कीती, उत्थुआं दा शुरू कीता जा ते तुं'दा पैह्ली पौड़ी उत्थुआं दा शुरू होई। फ्ही ओह्दे बाद हाई स्कूल जिब दे बिच्चा दा तुसें अपना हाई स्कूल दा सफर तय कीता, ओह्दे बाद हायर सकैंडरी गढ़ी दे बिच तुसें जाइयै अपनी 12वीं क्लासा दे बिच अपना अव्वल प्रदर्शन कीता ते हर अध्यापक गी तुसें बराबर दा श्रेय दित्ता। एह्दे लेई अस तुसें गी मती मती मुबारक दिन्ने आं और सल्यूट करने आं तुं'दे इस जज्बे गी, तुं'दे इस प्यार गी, तुं'दे इस आदर गी जेह्ड़ा तुस अपने अध्यापकें दे प्रति रक्खा करदे ओ। ते एह्दे कन्नै गै हून इक सवाल होर आई जंदा। ओह् सवाल ऐ कि मन्नत जी, तुसें अपने जीवन दे बिच बड़ा कड़ा संघर्ष दिक्खेआ। तुसें दस्सेआ कि तुं'दे घरै दी माली हालत जेह्ड़ी ही, क्योंकि इक मजदूर दा अस जानी सकने आं कि मजदूर दा बच्चा जिसलै पढ़दा ऐ ते उसी केईं दिक्कतें दा सामना करना पौंदा ऐ। लेकिन तुसें दस्सेआ कि तुं'दे पिता जी ने तुसें कोई दिक्कत औन निं दित्ती, लेकिन फिर बी केईं सारियां दिक्कतां जेह्ड़ियां न तुसें फेस कीतियां होनियां न, केईं दिक्कतें दा तुसें सामना कीता होना ऐ, लेकिन उ'नेंगी दरकनार करियै तुसें अपने आप गी जेह्ड़ा ऐ साबित कीता ऐ। लेकिन हून अस जेह्ड़ा सवाल तुसेंगी पुच्छा करने आं, ओह् इ'नें सारी दिक्कतें कोला दा हटियै ऐ। ओह् सवाल ऐ कि डुग्गर प्रदेश दी कोई ऐसी जगह, क्योंकि इक होनहार नवयुवक गी अगर डुग्गर प्रदेश दियां कोई जगह दिक्खने दा सौभाग्य जां मौका मिले दा ऐ, ते अस जानना चाहगे कि अगर मन्नत शर्मा होरें कोई जगह डुग्गर प्रदेश दियां दिक्खी दियां न, उं'दे बिच्चा दा उ'नेंगी कोई डुग्गर प्रदेश दी जगह बड़ी पसंद होऐ, ते ओह्दे बारे च तुस साढ़े दर्शकें गी सनाओ, ते कन्नै गै सनाओ कि ओह् जगह तुसेंगी किस करी इन्नी पसंद होई, केह् ऐसा कारण होआ कि तुसेंगी उस जगह दी कोई खासियत मनै गी लग्गी? मन्नत जी। मिगी इन्ना, मतलब, स्टार्टिंग कशा गै घूमने फिरने दा मौका ते इन्ना थ्होएआ गै नेईं, लेकिन तां बी अगर स्कूल दी पिकनिक्स जिसलै जंदियां हियां ते उत्थै में जंदा हा। ते ज़्यादातर इ'यै मानसर, पत्नीटॉप जां फिर बाग ए बाहू बगैरा इत्थै गै पिकनिक होंदियां हियां स्कूल दियां। ते में एह् सारी पिकनिक्स अटैंड कीती दियां। ते इं'दी सारी जगह बिच्चा मिगी मानसर बहुत अच्छा लगदा। मतलब, मानसर जगह मिगी बहुत अच्छी लगदी। और सर ने मिगी एह्दे कारण बी पुच्छेआ ते में कारण बी सनांग। मिगी मानसर इसलेई बहुत अच्छा लगदा क्योंकि मानसर इक साढ़ा इतिहास ऐ। मानसर दे पिच्छे दी हिस्ट्री जेह्की ऐ, ओह् साढ़ा इतिहास ऐ। जिसलै में मानसर दे आस्सै-पास्सै पुज्जेआ, में दिक्खेआ इन्ना गर्म इलाका, इन्ना आस्सै-पास्सै इन्ना गर्म इलाका जित्थै पानी दी इन्नी कमी ऐ, इन्नी ज़्यादा पानी दी कमी, ओह्दे सराउंडिंग एरियाज बिच बहुत पानी दी कमी ऐ, गर्मियें बिच ते उद्धर पानी दी बहुत शार्टेज ऐ। और जिसलै में मानसर दे बिच पुज्जेआ ते में दिक्खेआ कि इन्ना ज़्यादा पानी इक जगह उप्पर कट्ठा होए दा ऐ, जेह्दे आस्सै-पास्सै दे इलाके बिच पानी दी बहुत कमी ऐ, लेकिन इक जगह उप्पर इक पानी कट्ठा होए दा ऐ। और ओह्दे आस्सै-पास्सै में मंदरें गी दिक्खियै बी, मतलब, हैरान रेहा कि इन्ने पुराने-पुराने मंदिर अज्ज तक्कर उत्थै न। एह् मेरे आस्तै इक क्वेश्चन बनियै रेही गेआ कि इन्ना ज़्यादा पानी, ओह् बी इन्ने इलाके, इन्ने गर्म ज़्यादा इलाके बिच कि'यां रेहा। एह् मेरे आस्तै इक रिसर्च रेहान रेही उत्थै जाइयै, ते इसलेई मिगी मानसर बहुत अच्छी जगह लग्गी। क्या बात ऐ, क्या बात ऐ, बेहतरीन। बड़ा गै, में आखना कि इन्ना मजबूत जवाब तुसें दित्ता ऐ। ते में तुसें दस्सना चाहगा मन्नत जी कि तुस साढ़े पेज दा जेह्ड़ा पिच्छे साढ़ा बैनर लग्गे दा, ओह्दे बिच तुसें गी लब्भा करदा होना कि मानसर झील लब्भा करदी ऐ, ओह्दे आस्सै-पास्सै दे मंदर बी लब्भा करदे न। ते में आखना चाहगा कि क्या जवाब तुसें दित्ता ऐ कि मानसर जेह्ड़ा ऐ इक ऐतिहासिक इलाका ऐ और डुग्गर प्रदेश दे बिच ऐसे इतिहास बड़े सारे न, बड़े सारे इतिहास, बड़े सारे रहस्य डुग्गर प्रदेश दे बिच न, जिनेंगी दिक्खने गितै पूरे देश दे बिच दा के विदेशें दे बिच्चा बी लोक औंदे न और चाएं-चाएं आनियै रिसर्च करदे न। और इक बच्चा, इक नवयुवक जेह्ड़ा ऐ, उसने बी मानसर दे कन्नै अपने आप गी जोड़ेआ, अपने मन गी जोड़ेआ, ओह्दे इतिहास दे कन्नै जोड़ेआ, ओह्दे मंदरें दे कन्नै जोड़ेआ कि किन्ने पराने मंदर जेह्ड़े न, जेह्ड़े मानसर दे बिच न और प्राचीन काल थमां दा उत्थै उ'नें मंदर जेह्ड़े न स्थापित न, उत्थै मंदरें दा जेह्ड़ा निर्माण केईं सौ साल पैह्ले दा होए दा ऐ, जां झील दा इतिहास जेह्ड़ा ऐ बहुत पुराना, कदूं थमां दा उत्थै झील ऐ। तुसें सनाया कि मानसर दे अग्गे पिच्छे दे इलाके बड़े गर्म इलाके, जित्थै पानी दी बड़ी दिक्कत ऐ, और इक थाह्रा दे उप्पर इन्ना सारा पानी कुत्थुआं दा आई गेआ? एह् इक सोचने लायक गल्ल ऐ, इक ऐतिहासिक गल्ल ऐ। इतिहास दे पन्ने फरोलने दे उप्पर मजबूर करी ओड़दी एह् गल्ल। बहुत बहुत बधिया तुसें अपने सवाल दा जवाब दित्ता, बड़ा मजा आया तुं'दे इस जवाब गी सुनियै। ते हून सवाल आई जंदा कि केईं बारी कुसै इंसान जां कुसै पराने ऐसी शख्सियत गी दिक्खियै साढ़े उप्पर ओह्दा प्रभाव बड़ा पौंदा ऐ, बड़ा प्रभाव पौंदा ओह्दा। और उसी दिक्खियै अस केईं बारी उं'दे आह्ला लेखा इक नमीं सोच बनाने लेई लग्गी पौने आं। ते अस मन्नत होरें गी पुच्छना चाह्न्ने आं कि साढ़े जेह्ड़ा पिछला समां होआ, ओह्दे बिच बड़े सारे राजनेता होए, बड़े राजनेता होए जिनें देश दे लेई बड़ा कुछ कीता, देश दी आजादी दे लेई बहुत कुछ कीता ते देश दी उन्नति प्रगति दे लेई बहुत कुछ कीता। ते में चाहगा कि ऐसे कोई नेता जिनें मन्नत शर्मा उं'दे उप्पर अपनी छाप छड्डी होऐ, जि'नेंगी पढ़ने दे कन्नै तुसेंगी कुछ नमां हासिल होआ होऐ। अगर ऐसे कोई पराने नेता तुं'दे मनै गी लग्गे होन, उं'दा नांऽ अस जरूर अपने दर्शकें तक पजाना चाह्गे। मन्नत जी। मेरे आस्तै मतलब प्रिय नेता इक नेईं बल्कि दो न, जिं'दा जन्म दोनों दा इक ही दिन होए दा ऐ। उं'दा नाम ऐ महात्मा गांधी ते श्री लाल बहादुर शास्त्री जी। क्या बात है, क्या बात है। उन दोनों दा में अलग-अलग सनागा कि ओह् की मेरे आस्तै प्रिय न। पैह्ले में महात्मा गांधी जी दे बारे च सनाना चाह्गा। जिसलै में 10th class बिच हा ते ओह्दे बिच इक चैप्टर आंदा हिस्ट्री बिच, नेशनलिज्म इन इंडिया। ओह्दे बिच अस पढ़ने कि साढ़े पौराणिक, ऐतिहासिक, मतलब कि कि'यां-कि'यां असेंगी अजादी थ्होई, केह्-केह् असें देशभक्ति गी उजागर करने आस्तै लोकें कि'यां-कि'यां परिश्रम कीता। ते ओह्दे बिच में जिसलै पढ़ेआ ते मिगी महात्मा गांधी दा रोल उत्थै सारे कशा अच्छा लग्गेआ कि महात्मा गांधी जी ने ओह् जेह्के कि बाहर पढ़ने गेदे हे, अपने आस्तै इन्नी अच्छी पढ़ाई करियै बापस आइयै उ'नें इंडिया बिच गरीबें आस्तै कम्म कीता। तिन्न-चार जगह, चंपारण, खेड़ा, गुजरात बगैरा, उ'नें मतलब कि शेयर क्रॉपर जेह्के मतलब कि खेतीबाड़ी दा कम्म करदे लोक, उं'दे आस्तै उ'नें कम्म कीता। यानी कि उ'नें गरीबें आस्तै बहुत मेहनत कीती, अजादी बिच बी उ'नें अपना बड़ा योगदान कीता और अपनी सच्चाई दे रस्ते उप्पर चलियै, नॉन वायलेंस दे उप्पर चलियै उ'नें इक बहुत बड़ी मतलब कि हासिल कीती, अजादी हासिल कीती। अजादी दे बिच बी उं'दा बड़ा ज़्यादा योगदान रेहा। और दूए नंबर अगर लाल बहादुर शास्त्री जी दी में गल्ल करां ते ओह् मेरे आस्तै इक स्हाब दे आइडल ही हैन, क्योंकि ओह् बी इक गरीब फैमिली कशा बिलोंग करदे हे। गरीब फैमिली दे गै ओह् मतलब कि इक बच्चे हे ते उं'दी बी पढ़ाई इक उं'दे मतलब ग्रांऽ दे स्कूलै बिच गै होई दी ही। राष्ट्रपिता उ'नेंगी आखने आं। दूए लाल बहादुर शास्त्री जी, इक्कै दिन जिंदा अस जन्मदिन मनाने आं। और महात्मा गांधी जी दी जेल्लै गल्ल कीती जा ते इक बड़े बड्डे परिवार दे बिच उं'दा जन्म होआ, बहुत बड्डे परिवार दे बिच जन्म होआ। बड़ा ज्यादा उ'नें अपनी पढ़ाई दे कन्नै बड़ी लियाकत हासिल कीती। अगर ओह् चांह्दे ते बड़ी ऐश परस्ती दी जिंदगी जेह्ड़ी ही अपनी जी सकदे हे, लेकिन अपनी जिंदगी जेह्ड़ी ऐ ओह् समाज आस्तै देई ओड़ी, देश आस्तै देई ओड़ी, राष्ट्र आस्तै देई ओड़ी और राष्ट्र कल्याण आस्तै देई ओड़ी। ते बड़ी बेहतर प्रेरणा तुसेंगी महात्मा गांधी जी ने दित्ती। ओह्दे कन्नै गै गल्ल कीती जा, जेल्लै लाल बहादुर शास्त्री जी दा तुसें जिक्र कीता, ते लाल बहादुर शास्त्री जी, तुसें सनाया कि इक गरीब परिवार दे बिच उ'नें जन्म लैता और अपनी पढ़ाई गी बड़ी मुश्कल दे कन्नै उ'नें अंजाम तक पजाया और बड़ी दिक्कतें दे कन्नै, लेकिन तुं'दे आह्ला लेखा दिक्कतें गी अपने उप्पर हावी निं होन दित्ता, दिक्कतें गी हावी निं होन दित्ता। अपने मकसद आह्ले पासै उ'नें नशाना जेह्का ऐ ओह् बराबर सिद्धा रक्खेआ और इक गरीब घर दा बच्चा देश दा प्रधानमंत्री बनेआ और राष्ट्र निर्माण दे बिच अपना नांऽ जेह्ड़ा ऐ उ'नें त्यार कीता और राष्ट्र दा निर्माण कीता। ते बहुत ही बड़ा गै शैल तुसें इस सवाल दा जवाब दित्ता। ते मन्नत जी, बड़ा समां होई गेआ, 1 घैंटे थमां ज्यादा समां जेह्ड़ा ऐ ओह् असें गल्ल कत्थे करदे होई गेआ ऐ। ते हून असें कार्यक्रम गी समाना बी ऐ जां कार्यक्रम खत्म करना ऐ, लेकिन कार्यक्रम गी खत्म करने थमां पैह्ले दो सवाल असें मन्नत शर्मा हुंदे कन्नै होर करने न। दो सवाल जेह्ड़े करने न, उ'नें सवालें दे बिच असें मन्नत शर्मा हुंदे कोला दा अपने प्रदेश दे बारे च, बोल्ली बारे च बी पुच्छना ऐ। ते ओह्दे कन्नै गै मन्नत शर्मा होरें इक सवाल दे बिच एह् बी सनाना ऐ कि किस तरीके दे संदेश ओह् डुग्गर प्रदेश गी देना चांह्दे न। ओह्दे थमां पैह्ले कुछ कमेंट जेह्ड़े न ओह् आए दे न। अस चाह्गे कि उ'नें दर्शकें दा जेह्ड़ा कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न, उं'दा स्वागत कमेंट पढ़ियै अस करी लैचै। मन्नत जी। विनोद शर्मा जी, विनोद शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, इक बड़े गै बेहतरीन गायक न डुग्गर प्रदेश दे, और तुं'दा स्वागत करा करदे न विनोद शर्मा जी। विनोद शर्मा जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सर्वज्ञा खजूरिया जी, सर्वज्ञा खजूरिया जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और तुं'दा स्वागत करा करदियां न मन्नत शर्मा जी। और मैं तुसेंगी सनाई देआं कि डुग्गर प्रदेश दी इक बेहतरीन एक्ट्रेस, जि'नें निक्की उम्रा दे बिच गै मां बोली डोगरी दे कन्नै जुड़ियै अपने आप गी साबित कीता, डुग्गर प्रदेश दे बिच पलतेहाड़ नेहरू यूथ क्लब दे कन्नै जुड़ियै सुदेश सुल्तानपुरी जी दे, जिंदा पैह्ले कमेंट आए दा हा बड़ा बेहतरीन, सुदेश सुल्तानपुरी साहब जी दे निर्देशन दे बिच उ'नें बाबा जित्तो नाटक दे बिच बुआ कौड़ी दा किरदार कीता। और पूरे डुग्गर प्रदेश दे बिच के पूरे देश दे बिच उ'नें नांऽ कमाया। अज्ज पूरे प्रदेश दे बिच, पूरे देश दे बिच उ'नेंगी बुआ कौड़ी दे नांऽ दे कन्नै संबोधित कीता जंदा ऐ। ते ओह् साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, सर्वज्ञा खजूरिया जी। ते अस सर्वज्ञा खजूरिया जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, और उ'नेंगी आखने आं, जय बाबा जित्तो, जय बुआ कौड़ी। जगदीश वर्मा जी, जगदीश वर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरा।" ते तुं'दा स्वागत करा करदे न कि इक डोगरा नवयुवक जिसने डुग्गर प्रदेश दा नांऽ उच्चा कीता ऐ, मतियां मतियां मुबारखां उ'नेंगी साढ़ी तरफ दा। ते जगदीश वर्मा जी, तुं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। जी के शर्मा जी, चंडीगढ़ थमां दा इक बारी फ्ही परतियै तुं'दे लेई कमेंट करा करदे न, लिखा करदे न, "जय बाबा मानसर, ब्लैस यू मन्नत जी एंड संदीप जी।" ते लिखा करदे न, "बाबा मानसर तुं'दे उप्पर अपनी कृपा जेह्ड़ी ऐ ओह् बनाई रक्खन और तुस अपने जीवन दे बिच सफल होवो और एनडीए दा इम्तिहान पास करियै देश हित दे बिच अपना जेह्ड़ा ऐ योगदान देओ।" ते सारे दर्शकें दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। ते मैं सारें गी आखना चाहगा कि राष्ट्र हित दे बिच इस कार्यक्रम गी नमीं पीढ़ी दे लेई जरूर तुसें शेयर करना और ज्यादा कोला ज्यादा इस कार्यक्रम गी डुग्गर प्रदेश दे बिच पजाने दे बिच जेह्ड़ा ऐ तुसें सैह्योग देना। ते हून मन्नत जी, तुं'दे कन्नै जेह्ड़ा सवाल बनदा ऐ, ओह् सवाल बनदा ऐ नमीं पीढ़ी दे गितै कि मन्नत शर्मा होर अपनी उमरी दे जेह्ड़े नौजवान भैन भ्राऽ न, उ'नेंगी उं'दे भविष्य दे लेई केह् सनेहा देना चांह्दे न, केह् आखना चांह्दे न, किस तरीके दे कन्नै उ'नें अपने आप गी जेह्ड़ा ऐ परिश्रम देना चाहिदा, कड़ा संघर्ष करना चाहिदा अपने भविष्य गी उज्जवल करने गितै? मन्नत जी। में आखना चाहगा, जेह्के अज्जकल दे बच्चे ग्रां बिच रौंह्दे, उ'नेंगी में मन्नना कि बड़ी सारी दिक्कतें दा सामना करना पौंदा। जि'यां कि अगर बच्चे ने स्कूल जाना, अगर ओह्दा स्कूल कोई घरै तो 1-2 किलोमीटर दूरी पर ऐ, ते उसी मैटाडोर दी प्रॉब्लम्स होई सकदियां, जां फिर बड़ी सारी प्रॉब्लम्स, उसी ट्यूशन्स अवेलेबल नेईं होई सकदियां अपने ग्रां बिच, जां कुछ बड़ी सारी प्रॉब्लम्स आई सकदियां। लेकिन में आखना चाहगा कि जेह्के अज्जकल दे बच्चे न, उ'नेंगी इ'नें प्रॉब्लम्स गी इक साइड उप्पर रक्खियै अपनी पढ़ाई उप्पर ज़्यादा कंसंट्रेशन देनी चाहिदी। अगर में अपनी गल्ल करां ते अगर में बी इद्धर इस ग्रां दा ही रौह्ने आह्ला ऐ और गढ़ी हायर सकैंडरी बिच पढ़दा हा ते उत्थै ही ट्यूशन क्लासेस लैंदा हा। ते ट्यूशन सवेरे जल्दी बी होंदी ही। ते अगर में इ'यै दिखदा रौंह्दा हा कि मतलब मैटाडोर दा वेट करां, अगर मिगी मैटाडोर नेईं थ्होआ दी ते मतलब मेरे आस्तै बहुत प्रॉब्लम्स आवा दियां। अगर में उ'नें प्रॉब्लम्स गी गै दिखदा रौंह्दा हा ते शायद में अपनी पढ़ाई उप्पर इन्ना ज़्यादा कंसंट्रेशन नेईं देई पांदा हा। ते मेरा आखने दा मतलब इ'यै ऐ कि अपनी प्रॉब्लम्स गी इक साइड उप्पर रक्खियै, अपनी चाहे ओह् फाइनेंशियल प्रॉब्लम्स न थोह्ड़ियां, चाहे थोह्ड़ी घरै दी कोई बी प्रॉब्लम ऐ, उसी इक साइड उप्पर रक्खियै अपनी पढ़ाई, यानी कि जिस कम्म आस्तै अस, मतलब जिस कम्म आस्तै साढ़े मम्मी पापा ने असेंगी लाए दा ऐ, उस कम्म गी असें फर्स्ट प्रायोरिटी देनी चाहिदी और मतलब फर्स्ट कंसंट्रेशन असें उस्सै कम्म उप्पर देनी चाहिदी। क्या बात ऐ। ते एह्दे कन्नै गै अस मन्नत शर्मा होरें गी पुच्छना चाह्गे कि मन्नत जी, तुस ट्यूशन दे बारे च केह् आखना चांह्दे ओ कि क्या पढ़ाई करने गितै ट्यूशन बहुत जरूरी ऐ? क्या मन्नत शर्मा होरें गी ट्यूशन दी कोई बड़ी सारी जरूरत थी? अज्ज बड़े सारे बच्चे अस दिक्खने आं, ओह् आखदे न कि अस ग्रां दे बिच रौह्ने आं, असेंगी ट्यूशन निं मिलदी ऐ, जां असें किस तरीके कन्नै शैह्रें दे बिच बड़ा आधार ऐ, उत्थै ट्यूशनां जेह्ड़ियां न, कश कश गै मिली जंदियां और पढ़ने दी सुविधा बड़ी होंदी ऐ, ते ग्रां दे बिच ट्यूशनां निं मिलदियां न। इक होनहार नवयुवक कोला अस पुच्छना चाह्न्ने आं, क्या ट्यूशन दी कोई बहुत ज्यादा जरूरत पौंदी ऐ पढ़ाई दे लेई? ट्यूशन, अगर में ट्यूशन दी गल्ल करां ते ट्यूशन कोई इन्नी इंपॉर्टेंट निं ऐ। मतलब कि अगर तुस स्कूल, अच्छा, अगर थुआढ़ा स्कूल बिच अगर अच्छी पढ़ाई होआ दी, अगर तुसें सारे टीचर उत्थै अवेलेबल न, जि'यां में 10th government school दा कीती, लेकिन 10th धोड़ी में कोई ट्यूशन क्लासेस नेईं लैती दियां हियां। 10th धोड़ी मतलब कि अगर साढ़ी रेगुलर पढ़ाई चला दी ही, रेगुलर स्कूल बिच सारी क्लासेस चलदियां हियां, सारे टीचर बहुत एफर्ट्स करदे हे, ते कोई ट्यूशन क्लासेस लैने दी कोई इन्नी जरूरत नेईं पेई। लेकिन जि'यां में तुसें सनाया पैह्लें बी कि में जिस बेल्लै 11th बिच आया ते कोविड चला दा हा, ते कोविड दे कारण में ट्यूशन क्लासेस लैनी पेइयां, नेईं ते मिगी कोई ट्यूशन क्लासेस लैने दी इन्नी जरूरत नेईं ही। लेकिन कोविड दे कारण अस स्कूल नेईं जाई पांदे हे, ऑनलाइन क्लासेस चलदियां हियां, नैट्टवर्क इशूज होंदे हे, फोन दी प्रॉब्लम होंदी ही, ते ओह्दी बजह कन्नै मिगी थोह्ड़े ट्यूशन क्लासेस लैना पेइयां। नेईं ते में आखी सकना कि ट्यूशन क्लासेस, अगर बच्चा जे स्कूल बिच असें अगर पढ़ा दे टीचर, अगर अस उ'ऐ घर आइयै रिवाइज करा दे, उ'ऐ अगर अस दोबारा इक बार पढ़ा दे, ते असें कोई ट्यूशन क्लासेस लैने दी जरूरत नेईं ऐ। क्या बात ऐ, किन्ना बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ मन्नत शर्मा होरें सारे डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ कि एह् सिर्फ दिक्कत अस अपने मनै दे बिच बसाइयै बैठे दे आं कि ट्यूशन, अस अगर स्कूलै दे बिच जाइयै अच्छी पढ़ाई, शैल पढ़ाई करने आं, अपने अध्यापकें दे आखे अनुसार अस उं'दा जेह्ड़ा दित्ते दा असेंगी कम्म ऐ उसी करने आं, पढ़ाई दे उप्पर गौर करने आं, ते असेंगी कुसै ट्यूशन दी जरूरत निं पौंदी ऐ। मन्नत होरें सनाया ऐ कि 10मीं तक दा उ'नें कोई ट्यूशन निं लेई। 10मीं दे बिच मन्नत होरें 97.5% जेह्ड़े नंबर हासल कीते और 97.5% नंबर लैने गितै उ'नेंगी कुसै ट्यूशन दी जरूरत निं पेई। और ओह्दे बाद उ'नें सनाया कि 11मीं दे बिच उ'नें अगर ट्यूशन लेई ते ओह्दा सिर्फ और सिर्फ कारण केह् हा? ओह् कारण हा कोरोना काल। कोरोना काल दे बिच पूरे तरीके दे कन्नै विद्यालय बंद हे, विद्यालय दे बिच कोई नेहा जाई सकदा, विद्यालय दे बिच जेह्ड़ी ही पढ़ाई बंद ही और नैट्टवर्क दा इशू हा, घर दी माली हालात जेह्ड़ी ही तंगी दी ही और मोबाइल जेह्ड़े हे ओह् बी घर दे बिच जेह्ड़े हे मौजूद इन्ने ज्यादा निं हे। घर दे बिच भैन बी पढ़ा करदी ही, आपूं बी पढ़ा करदे हे, ते इक पढ़ाई दा थोह्ड़ा जेहा इक सलेबस लैने गितै उ'नेंगी ट्यूशन दा स्हारा लैना पेआ। नेईं ते अपने आप गी साबित करने गितै किसे किस्म दी ट्यूशन दी जरूरत जेह्ड़ी ऐ, ओह् मन्नत शर्मा होरें अपने जीवन दे बिच नेईं समझी दी ऐ। ओह् सिर्फ और सिर्फ अपने विद्यालय दे उप्पर जेह्ड़ा ऐ, पूरे तरीके दे कन्नै गर्व करदे न। लेकिन ओह् आखदे न कि जिनें अध्यापकें कोरोना काल दे बिच मिगी ट्यूशन देइयै मिगी पढ़ाया, में उं'दा मता मता धन्नवाद करना, क्योंकि उसलै मिगी सैह्योग दी बड़ी सारी जरूरत ही। उस समें दे उप्पर सैह्योग दी बड़ी सारी जरूरत ही, क्योंकि उसलै विद्यालय बंद हे। उ'नें मेरा सैह्योग कीता, मेरा जेह्ड़ा साथ दित्ता, और अज्ज में इक चर्चा जेह्ड़ी ऐ, ओह् सांझी करा करना ऐ सारे डुग्गर प्रदेश दे कन्नै। एह्दा सारा श्रेय मेरे अध्यापकें गी, मेरे माता पिता गी जंदा ऐ। बड़ा गै इक बेहतरीन, बड़ा गै शैल तुसें अपना जेह्ड़ा ऐ इस जवाब दित्ता ऐ। और सारे नमीं पीढ़ी दे जिन्ने बी नवयुवक साढ़े भैन भ्राऽ इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, में उ'नेंगी आखना चाहगा कि दिक्कतां जेह्ड़ियां ऐ उ'नेंगी असें अपने उप्पर हावी नेईं होन देना। इ'यै गल्ल आखना चांह्दे ओ तुस कि दिक्कतें गी असें अपने उप्पर हावी नेईं होन देना। असें आखने आं कि मैटाडोर दी गल्ल करने आं, जि'यां इ'नें कीती ऐ कि मैटाडोर निं जां गड्डी निं ऐ, जां गड्डी निकली जाग साढ़ी ट्यूशन फलाने समें, क्यों निं अस समें कोला दा पैह्लें निकली जाचै? अगर साढ़ी 9 बजे क्लास लगदी ऐ, 9 बजे क्लास लगदी ऐ, स्कूल पुज्जना असें 9 बजे, ते अस की निं, अगर घरा दा अस 8:30 निकलने आं ते अस 8:15 गै निकली जाचै, समें अनुसार अस अपनी जगह दे उप्पर पुज्जी जाचै। लक्ष्य गी साधना ऐ अगर, तां सब तो बड्डी असेंगी कड़ा संघर्ष, कड़ी मेहनत करनी पौनी ऐ। ओह्दे लेई थुआढ़े सामनै प्रेरणा स्रोत बैठे दे न मन्नत शर्मा जी। मन्नत जी, हून आई गेआ सवाल अग्गें कि इक डोगरा नवयुवक जि'नें मां बोली डोगरी अपने घरै दे बिच बेहतरीन तरीके दे कन्नै बोली, सारे जने रली मिलियै तुं'दे परिवार दे बिच डोगरी बोलदे न, और तुसें अपने माता पिता कोला दा, अपने पूरे भाईचारे कोला दा, अपने बजुर्गें कोला दा डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् तुसेंगी वरदान स्वरूप मिली दी ऐ, विरासत ऐ। ते ओह् डोगरा नवयुवक नमीं पीढ़ी गी मां बोली डोगरी दे लेई केह् सनेहा देना चांह्दे न, केह् आखना चांह्दे न कि असें डोगरी मां बोली गी किस तरीके दे कन्नै रक्खना चाहिदा? मन्नत जी। अपनी डोगरी यानी कि अपनी मातृभाशा दे बारे च में जिन्ना बोलां उन्ना गै घट्ट ऐ। डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् साढ़ा मान ऐ, अभिमान ऐ ते स्वाभिमान ऐ। डोगरी जेह्ड़ी ऐ, मतलब, अजकल दे जेह्के माता पिता न, ओह् अपने बच्चें गी सोचदे कि असें इंग्लिश अकैडमी बिच पाए दा, जां फिर अस इंग्लिश सखाने आं उ'नेंगी, जां फिर कोई होर लैंग्वेज सखाने आं। चलो, बाकी ते ओह् स्कूल बिच सिखगे, जि'यां इंग्लिश होई, कोई होर अगर ऑप्शनल उं'दे आस्तै लैंग्वेज ऐ, ते अगर ओह् स्कूल बिच सिक्खा दे, लेकिन अगर जेह्की उं'दी मातृभाशा ऐ, यानी कि अगर साढ़े इत्थै दी गल्ल कीती जा ते जि'यां डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ, ते असें अपनी जि'यां डोगरी मां बोली साढ़ी जेह्ड़ी ऐ, डोगरी गी असें घर बिच अपने बच्चें गी सखाना चाहिदा। मतलब जेह्ड़े साढ़े माता पिता न, मेरे साढ़े माता पिता कशा एही अनुरोध ऐ कि अपने बच्चें गी कृपया करियै ओह् डोगरी सारें गी सखान। क्योंकि में इक एह् चीज एक्सपीरियंस कीती ऐ अपने घरै बिच बी कि जिस बेल्लै अस अपने घर डोगरी बोलने आं ते इक बहुत इ'यां मिठास साढ़े बिच, मतलब कि बहुत अच्छा लगदा ऐ असेंगी डोगरी बोलियै। और में इक चीज बहुत नोटिस कीती ऐ कि जिस बेल्लै अस डोगरी बोलने ते मिगी ते लगदा जि'यां साढ़ी फैमिली बिच साढ़ी मम्मी जे रोल प्ले करदी ऐ ना, जि'यां कि सारी फैमिली गी यूनाइट, मतलब कट्ठा करियै रखदियां, ते उ'आं गै मिगी लग्गेआ कि जेह्की साढ़ी मां बोली ऐ, यानी कि डोगरी, ओह् साढ़ी सारी कम्युनिटी गी इक इ'यां यूनाइट, यानी कि कट्ठा करियै रक्खी सकदी, अगर सारे लोक डोगरी बोलन। क्या बात है, क्या बात है। ते तुस दिक्खा करदे ओ कि किन्ना मजबूत सनेहा मां बोली डोगरी दी खातर जेह्ड़ा ऐ मन्नत शर्मा होरें दित्ता। और मन्नत शर्मा होर हर भाशा बोली सकदे न, हर भाशा बोला करदे न। अज्ज उं'दा जेह्ड़ा ऐ अगड़ा जेह्ड़ा कदम ऐ, ओह् कदम उच्च पद आह्ले पासै ऐ। ओह् आखा करदे कि में एनडीए दा इम्तिहान देना ऐ, ते ओह् हर भाशा गी बोला करदे न। ओह् अंग्रेजी बी बोलदे न, ओह् हिंदी बी बोलदे न, ओह् पंजाबी बी बोलदे न, और बक्खरे बक्खरे प्रदेशें दी भाशा सिक्खने दे इच्छुक न। लेकिन असेंगी इक दूए कन्नै मां आह्ला लेखा असेंगी प्यार दिंदी ऐ, ते इस मां बोली डोगरी गी घर घर पजाना जेह्ड़ा ऐ साढ़ा जिम्मा बनदा ऐ। ते अस तुं'दे मते मते धन्नवादी आं कि तुसें इक बड़ा गै शैल सनेहा जेह्ड़ा डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ। ते हून आखरी सवाल जेह्ड़ा मन्नत शर्मा हुंदे कन्नै करना ऐ, ते ओह्दे बाद असें अज्ज दा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ उसी खत्म करना ऐ। ते मन्नत जी, आखरी सवाल दे बिच अस मन्नत शर्मा होरें गी पुच्छना चाहगे कि मन्नत जी, साढ़ा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी अज्ज 37 हफ्तें दा इक सनेहा कार्यक्रम करा करदा ऐ, और इक सनेहा कार्यक्रम दे बिच अस डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जिनें मां बोली डोगरी दी खातर कुसै बी खेतर दे बिच अपनी सेवा दित्ती दी होवै जां डुग्गर प्रदेश दे लेई अपनी सेवा दित्ती दी होवै, तुं'दे आह्ला लेखा जि'यां तुसें अव्वल तरीके दे कन्नै पढ़ाई करियै, अव्वल नंबर लेइयै डुग्गर प्रदेश दा नांऽ रोशन कीता, तुं'दे जेहियें शख्सियतें गी अस अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं। उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ, उं'दे जीवन दी मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने दर्शकें तक्करा दा, अपने डुग्गर प्रदेश तक्करा दा रक्खने दा प्रयास करने आं। तुसें गी साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी? तुसें गी साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गेआ? अपने अक्खर, अपने शब्द जेह्ड़े न, ओह् जरूर सनाओ। मन्नत जी। मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जेह्ड़ा थुआढ़ा इनिशिएटिव मिगी बहुत अच्छा लग्गेआ कि मतलब हमारे जेह्के डुग्गर प्रदेश दे लोग न, जेह्के थोह्ड़ा डोगरी दे बारे च योगदान देआ दे न अपना, उ'नेंगी तुस इत्थै सद्दियै थोह्ड़ा सम्मानित करदे जां फिर उं'दे कन्नै गल्लबात, उं'दे कन्नै चर्चा करदे कि तुसें केह् प्रॉब्लम्स आइयां जां फिर तुसें कि'यां इत्थै तक पुज्जे, उं'दे कन्नै, लोकें कन्नै सांझा करदे उं'दियां गल्लां। ते मिगी थोह्ड़ा एह् इनिशिएटिव बहुत अच्छा लग्गेआ कि साढ़े डोगरा जेह्के लोग न, उ'नेंगी बी साढ़े बारे च पता लग्गै कि अस कि'यां अग्गें बढ़े, कि'यां अग्गें आए, और मिगी थोह्ड़ा इनिशिएटिव इस गल्ला बहुत अच्छा लग्गेआ। क्या बात ऐ। ते अस मते मते धन्नवादी आं तुं'दे कि तुसें इक बेहतरीन कार्यक्रम करियै केईं सनेह जेह्ड़े न ओह् डुग्गर प्रदेश गी दित्ते न, जिं'दे कन्नै पूरे डुग्गर प्रदेश दे बिच इक नमीं चेतना, नमीं जन जागृति आई सकदी ऐ साढ़ी नमीं पीढ़ी दे बिच, और इक प्रेरणा लब्भी सकदी ऐ तुं'दे कोला दा साढ़ी सारी नमीं पीढ़ी गी। ते अज्ज दे इस कार्यक्रम दे बिच अस ते चांह्दे हे कि सारी रात इस्सै तरीके दे कन्नै अस कार्यक्रम करदे रौह्चै, और तुं'दे कोला दा असेंगी बहुत कुछ सिक्खने गी मिलेआ। में जिसलै गल्ल करां ते मन्नत जी, तुं'दे कोला दा बहुत कुछ सिक्खने गी मिलेआ। अस चांह्दे हे कि सारी रात अस चर्चा करदे रौह्चै और तुं'दा जीवन दा संघर्ष उसी खंगालदे रौह्चै, पता लग्गै असेंगी किस तरीके दे कन्नै मन्नत होर मेहनत करा करदे न। किश सवाल तुं'दे कन्नै कीते, किश सवाल रेही गे। अस परतियै फ्ही कोशिश करगे कि कुसै दिन फ्ही कार्यक्रम करचै, तुं'दे कन्नै होर सवाल करचै, होर ज्यादा तुं'दे बारे च पता करचै। ते ओल्लै तक्करा दा अज्ज दे भाग 37 दे बिच अस सारे डुग्गर प्रदेश कोला दा लैने आं इजाजत। ते अगले भाग 38 दे बिच कुसै होर शख्सियत, कुसै होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दे लेई कुसै बी खेतर दे बिच अपनी सेवा दित्ती दी होग, उसी तुं'दे समक्ष लेइयै औगे। ओल्ले तकरा दा मिगी संदीप खजूरिया गी और होनहार डोगरा नवयुवक मन्नत शर्मा होरें गी देओ इजाजत। जै हिंद, जै डुग्गर, जै मां बोली डोगरी।